साढ़ा भगवान, ओह्दे च कोई मजाज नेईं। उसी बी आखा करो, "भगवान, रोज तेरे द्वारे आने, चेता रक्खेआं, ख्याल रक्खेआं, साढ़ा ख्याल रक्खेआं भगवान। जे तू चेता रखगा ते साढ़ी गल्ल बनी जानी।" ओ जिन्न तेरे सत्संग आवां, ओ जिन्न तेरे सत्संग आवां। फिर इन्नी कड़ाके दी गर्मी च आवा दे न, अग्ग पवा दी चारे पासे, इन्नी कड़ाके दी गर्मी पवा दी कि मन नहीं करदा बाहर निकलने गी। एह् तपस्या ऐ। इसी गै तीसरा आश्रम आखेआ, वानप्रस्थ आश्रम। चार आश्रम न, चार आश्रम न ते चार गै वर्ण न। एह् तीसरा आश्रम चला दा साढ़ा सारें दा, वानप्रस्थ आश्रम। कड़ाके दी गर्मी च धुप्प सैह्न करनी, अग्नि तपनी, इसी वानप्रस्थ आखदे। एह् बड़ी बड्डी तपस्या ऐ। रोज मैं तेरे सत्संग आवां, रोज मैं तेरे सत्संग आवां, रोज मैं तैनू याद करां, रोज मैं तैनू याद करां। दुख देना, हरी बोल। दुख देना रोग दुख देना रोग भला, इक साथी बलि बलिया, सुन ते अपनी सदा। साढ़ी गली बल्ल आओ। कित साढ़े बी, कित साढ़े बी घर फेरा पाओ। कित साढ़े बी घर फेरा पाओ। कित साढ़ी गली बल्ल आओ। सुन के अपनी सुनाओ। प्यार तेरे दी भुक्ख वे श्यामा। प्यार तेरे दी भुक्ख वे श्यामा। दे दर्शन दा सुख वे श्यामा। दे दर्शन दा सुख वे श्यामा। सानू भी, सानू भी अपना बनाओ मुरली। सानू भी अपना बनाओ मुरली बालड़िया। कित साढ़ी गली बल्ल आओ बालड़िया। कुछ सुन के अपनी सुनाओ बंसरी बालड़िया। हरि ओम नारायण, हरि ओम। 88,000 ऋषि मुनियों के बीच माँ गंगा की पवित्र वेदी पर बैठे सुखदेव भगवान राजा परीक्षित को कहते हैं, राजन, इस संसार विच दो वंश चले, सूरजवंश और चंद्रवंश। सूरजवंश सूरज भगवान कोल चलेआ, ओहदे विच भगवान राम आ। चंद्रवंश जेहड़ा ओह भगवान कृष्ण कोल चलेआ। ओहदे विच भगवान कृष्ण आए। कृष्ण चंद्रमा जेहड़े ओह अत्रि ऋषि दे पुत्तर हे। सूरज जेहड़े ओह कच्छप ऋषि दे पुत्तर हे। तो सूरज वंश विच इक इक्ष्वाकु राजा, जिन्हें अयोध्या नगरी बसाई। एह जेहड़ी अयोध्या, एह कु'न बसाई? सूरजवंशी राजा इक्ष्वाकु। एह जेहड़ी सरजू नदी ऐ अयोध्या दे विच, एह कु'न लेआंदी ही? इक्ष्वाकु राजा। जि'यां गंगा भागीरथ ने लेआंदी, इ'यां गै सरजू नदी इक्ष्वाकु राजा ने लेआंदी। भागीरथ ने भी दिक्खेआ, हरि ओम। थोड़ी आवाज, थोड़ी ओह्दी आखो, जेह्ड़ा मिक्सचर जी ओह्दी आवाज। थोड़ी इक्को देओ। तो भागीरथ ने भी जिसलै दिक्खेआ कि मेरे मते पूर्वज, मेरे मते पितर नरक विच न, ते अपने पितरें दी सदगति लेई भागीरथ ने तपस्या करियै गंगोत्री, एह गंगा लेआंदी, अपने पूर्वजें गी सदगति देने वास्तै। लेआनने आह्ला इक राजा हा भागीरथ, ते मौजां जेह्ड़ियां लक्खां दुनिया, करोड़ां दुनिया लै। तप कोई इक अद्धा करदा, उस तप दा फल केइयें लोकें गी फायदा होंदा। जिदे पूर्वज नरक विच न, ओहदा इत्थे भी जीवन नरक ऐ, उसी सुख नहीं मिल सकदा, ना इस लोक च, ना परलोक च। तो शंकर भगवान ने बड़ा सुंदर अपने पुत्र कार्तिकेय गी आखेआ, "हे कार्तिकेय, इंसानी जामा मिलने दे बाद च इंसान ने थोड़े-थोड़े, थोड़े-थोड़े पुन्न कट्ठे करदे रौह्ना चाहिदा। पुन्न गै इंसान दा राह खर्चा ऐ, पुन्न गै इंसान दा कराया ऐ। कराया निं होग ते अस कुत्थै जागे? सानूं कु'न गड्डी ब्हालग? भड़कगे। ते कराया बोझे च होग ते जिस गड्डी पर मर्जी बेही जाओ।" जि'यां इत्थै कराए कन्नै बंदा कुतै पुज्जी जंदा, इ'यां गै अग्गें जेह्ड़ा रस्ता ओह् पुन्न कन्नै शुरू होंदा। इंसान दे पाप खत्म होई जंदे। सत्त पुरियां न, 12 ज्योतिर्लिंग, 51 शक्तिपीठ। इं'दा नांऽ सिमरन करने कन्नै बंदे दा कल्याण होंदा। माया, मथुरा, अयोध्या, काशी, कांची, अवंतिका, जगन्नाथपुरी। अति पवित्र पुरियां न, इं'दे च भगवान दा वास। अवधपुरी, अयोध्या। अयोध्या जेह्ड़ा ऐ, एह् बैकुंठ दा नक्शा ऐ। सूरज वंश बिच राजा इक्ष्वाकु होए। इक्ष्वाकु राजा ने इक बारी अपने गुरु वशिष्ठ गी आखेआ, "गुरु जी, मी अयोध्या नगरी बसानी ऐ, पर एह्दा नक्शा जेह्ड़ा बैकुंठ गी लैना ऐ। ते बैकुंठ बिचों गै थोड़ी धरती, थोड़ा हिस्सा राजे इक्ष्वाकु ने अयोध्या लेआंदा।" फिर इक्ष्वाकु राजा आखन लगे, "गुरु जी, हुन नदी भी चाहिदी, पुरी ते बनी गेई ते नदी भी चाहिदी, क्योंकि नदी दे बगैरा पुरी दी शोभा नहीं है। ते मिगी हुन इक नदी भी लियाई देओ, जेह्दे विच जीव, जंतु, प्राणी, मनुक्ख, जानवर पानी पी। नदियां, तलाऽ जित्थै होन, उत्थै तीर्थें दा वास होंदा। जिस मनुक्ख ने कोई तलाऽ बनाए दा होए, जिन्ना चिर उस तलाऽ दे विच पानी रौंह्दा, पक्षी, पशु, जानवर पानी पींदे रौंह्दे, इन्ना चिर ओह् मनुक्ख तलाऽ बनाने आह्ला स्वर्ग दे विच रौंह्दा, ओह् स्वर्ग च निं डिगदा ऐ। जिन्नियां बरखा दियां बूंदां उस तलाऽ दे विच पौंदियां, इन्ने ओह्दे पुन्न होर बधी। ओह् स्वर्ग च डिगदा ही नेईं। जेह्ड़े मनुक्ख अपने हत्थें कोई तलाऽ बनाई दा होऐ, तलाऽ दी इन्नी महिमा। तलाऽ तीर्थ होंदे, जेह्ड़े ग्रां विच तलाऽ होंदे हे, ओह् तीर्थ होंदे हे। जिस बंदे दे हत्थें दा बने दा सरोवर, तलाऽ च जिन्ना चिर पानी रौह्ग, इन्ना चिर ओह् स्वर्ग दे विच रौह्ग। एह् साढ़े पुराने च लिखे। तां करियै पैह्ले लोक तलाऽ बनांदे। ते जेह्ड़ा बंदा पिछले पुरखें दे बनाए दे तलाऽ गी बाही लै, भरी ओड़े, ओह् 21 पीढ़ियां पिछलियां ते 21 पीढ़ियां औने आह्लियां नरका गी लेई जंदियां। जेह्ड़ा पिछले दे बनाए दे तलाएं गी भरी ओड़े, 21 पीढ़ियां जेह्ड़ियां पिच्छे होई गेदियां, ओह् बी नरका गी लेई जंदा। जेह्ड़ियां इत्थूं औनियां न अग्गें, ओह् बी नरका गी लेई जंदियां। तलाऽ, खूह्, बौली, गंगा दे घाट, नदियें दे घाट, इ'नेंगी कदें मलने दी कोशश नेईं करनी, कदें। महाराज जी, कर्म निक्का जेहा ऐ, पर एह्दा फल बड़ा। 20 तरीक इत्थै सतवाह् शुरू होआ ते 19 तरीक कथा में नानक नगर करा जम्मू। जिसलै में तलाऽ दी गल्ल सना दा हा, इ'यां जि'यां तुसें सनाई, इक दंपति जोड़ा आया, जनानी बंदा आए, मिगी आखन लगे, "महाराज जी, कोई जगह दस्सो जित्थै तलाऽ बनाचै।" जगह नहीं, पैसा जिन्ना मर्जी लग्गे, तलाऽ बनाना। इन्ना पुन्न ऐ तलाऽ बनाने दा कि जिन्ना चिर उस तलाऽ च पानी र'वै, इन्ना चिर स्वर्ग बिच रौंह्दा इंसान। तां ते लोक पैह्लें तलाऽ बनांदे हे, बाग लांदे हे। जेह्ड़ा सरोवरें दे कंढे, नदियें दे कंढे वृक्ष लाए, ओह् बंदा शिवलोक गी जंदा। शिवलोक। केड्डे केड्डे पुन्न। पर जेह्ड़ा बंदा इ'नेंगी जुआड़ी ओड़े, ओह् 21 पीढ़ियां पिछलियां बी नरका गी लेई जंदा, 21 पीढ़ियां औने आह्लियां बी नरका गी लेई जंदियां। इक जिसी अस आखने आं गौ चराई जगह, ओह् निं बाह्नी, ओह् बी 42 पीढ़ियां नरका गी लेई जंदी। गौएं लेई सौड़े दा एरिया चराई लेई बाही लैना। ओह् बंदा जेह्ड़ा होंदा ना, ओह् घरा बिच इक कलंक पैदा होए। उसी तलाऽ भरी लैना, खूह् भरी लैना। जि'यां जि'यां ओह् तलाऽ भरदा ते खूह् भरदा ऐ, गौ दा चारे लेई जगह गी मलदा ऐ, इ'यां इ'यां ओह्दे पितर फुटी फुटियै रोंदे न, ढावां मारी मारियै रोंदे न, "ओ नलैका, तूं सानू सुर्गा चों खिच्चियै नरका च सुट्टन लगा।" मंदर दी जगह, सौड़ी दी जगह कोई मल्ली लै, ओह् बी 21 पीढ़ियां पिछलियां नरका च लेई जंदा ते औने आह्लियां लेई जंदियां। होंदियां हियां नी पैह्ले लोकें मंदरें लेई जगह सौड़ी दी, जेह्ड़ा उसी बाही लैंदा। एह् शंकर भगवान कार्तिकेय गी आखा दे, ओह् प्रेत बनने कोलू बची गै निं सकदा। 100% ओह् मनुक्ख प्रेत बनग। जिन्न तलाऽ बाहे दे होन, मल्ले दे होन, खूह् मल्ले दे होन, नदियें दे किनारे बाहे दे होन, और गौ चराई जगह गी मल्ले दा होवे, उस बंदे गी कोई प्रेत बनने कोलू रोकी गै निं सकदा। शिव जी महाराज ते आखदे, 100 बारी नरक जाना अच्छा ऐ। धुंधुकारी आखदा हा, 100 बारी नरक जाना अच्छा ऐ, पर परमात्मा कुसै गी प्रेत निं बनाए। इन्नी गंदी योनि। एह् लोक प्रेत बनदे। आपूं ते बनदे, 42 पीढ़ियां कन्नै प्रेत बनाई ओड़दे। तलाऽ दे बिच जिन्नियां बूंदां पानियां दियां पौंदियां बरखा दियां, इन्ने पुन्न ओह्दे उस्सै दिन मते बधी, होर पुन्न होंदे जंदे। ओह् बंदा स्वर्ग च डिगदा कित्थै? बड़े अच्छे लोक होंदे हे जेह्ड़े तलाऽ बनाई जंदे हे, खूह् बनाई जंदे हे। पर एह् जेह्ड़े कलयुगी लोक हून आवा दे, बेबुद्धे लोक, गुरु पीर कोई नहीं, एह् बजुर्गें दियां धार्मिक जगह छोड़ी दियां बाही लै दे, उ'नेंगी बी खिच्चियै ते नरका च सुट्टी लै दे। आपूं ते जा दे नरका च, उ'नेंगी बी खिच्ची लै दे। थोड़ा जेहा जीवन ऐ, शैल कम्म करियै जाओ, पाप करियै जाओ। कुसा समें कार्तिकेय पुछदे भगवान शंकर गी, "हे पिता जी, प्रेत कु'न कु'न बनदा? जे इन्नी गंदी योनि ते बनदा कु'न?" उ'नें आखेआ, "जेह्ड़ा तलाऽ मल्ली लैंदा, मंदरें दे रस्ते रोकी ओड़दा, मंदरें दे रस्ते, कोई धर्मशाला दे रस्ते बाही लैंदा, खूह् मल्ली लैंदा, एह् 100% लोक प्रेत बनदे।" जेह्ड़ा मनुक्ख बगैर न्हाते खाई लैंदा, ओह् प्रेत बनदा। न्हौने कोलू पैह्ले रज्ज सुट्टी लैना, एह् प्रेत दे लक्षण। तो इक्ष्वाकु राजा अपने गुरु गी आखा दा, "गुरुदेव, इक नदी होनी चाहिए।" हून नदियें दा इंचार्ज जेह्ड़ा ना, ओह् शंकर भगवान। जिन्ने तीर्थ, नदियां, सरोवर, उंदा इंचार्ज, उंदा मंत्री शंकर भगवान। तीर्थें दा विभाग जेह्ड़ा, ओह् शंकर भगवान। जि'यां इत्थै बी दिखदे, कोई फलाना मंत्री, कोई फलाना मंत्री, इ'यां गै शिव जी जेह्ड़े न, ओह् तीर्थें दे मंत्री, तीर्थें दा इंचार्ज उं'दे कोल। तो राजे इक्ष्वाकु दे आखने पर गुरु वशिष्ठ जेह्ड़े कैलाश उप्पर गे भोलेनाथ कोल, "हे महादेव, मेरा जजमान राजा इक्ष्वाकु अयोध्या नगरी बसाई ऐ ते उसी इक नदी चाहिदी, इक नदी देओ।" तो शंकर भगवान दे कैलाश उप्पर जेह्ड़ा मानसरोवर ऐ, किन्ने सरोवर न? बिंदु सरोवर, नारायण सरोवर, मान सरोवर, पंपा सरोवर, बस एह् सरोवर जिंदी साढ़े शास्त्रें च मान्यता। पंपा सरोवर ओह् जित्थै सबरी रौंह्दी ही भिल्लनी। बिंदु सरोवर ओह् जित्थै कर्दम ऋषि तपस्या करदे। नारायण सरोवर ओह् बी गुजरात दे विच। मान सरोवर जेह्ड़ा ओह् कैलाश उप्पर शिव जी कोल। तो ब्रह्म सरोवर जेह्ड़ा ओह् कुरुक्षेत्र। उसलै शंकर भगवान ने मान सरोवर विचों गुरु वशिष्ठ गी अयोध्या लेई एह् सरजू नदी, सरजू नदी दा जन्म कुत्थों होए दा? मान सरोवर। मान सरोवर दे विचों एह् नदी निकली। बड़ी सुंदर नदी, सरजू नदी, जेह्ड़ी इक कुआरी नदी ऐ, कुआरी, एह्दा ब्याह नहीं होया। तां करियै अयोध्या जाओ ते उत्थै कुआरी गऊ दा दान होंदा, बच्छी दा दान होंदा, जेह्ड़ी बच्छी निक्की जेही बच्छी हो। मानसरोवर विचों गुरु वशिष्ठ ने एह् नदी अपने जजमान गी लियानियै दित्ती। केह्ड़ी? सरजू नदी, जेह्दे च राम न्हौंदे, जेह्दे विच भगवान राम स्नान करदे। एह् इक्ष्वाकु राजा ने लेआंदी। अयोध्या बी उन्न लेआंदी ते नदी बी उन्न लेआंदी। नां उं'दे चलदे जेह्ड़े कर्म करियै गे। फिर एह् गल्ल आखी, जिसलै नदी बी I गेई, अयोध्या बी I गेई, एह् अयोध्या जेह्ड़ी ऐ बैकुंठ चों आए दा ऐ, एह् महाप्रलय च बी खत्म नहीं होंदा। इक वृंदावन खत्म नहीं होंदा, इक काशी खत्म नहीं होंदी, इक अयोध्या खत्म नहीं होंदी। एह् महाप्रलय च बी नहीं खत्म होंदे, क्योंकि बैकुंठ च कुछ हिस्सा आए दा कल। इस करियै जेह्ड़ा अयोध्या दे धरती दे उप्पर दान पुन्न करी ओड़े, ओह् अक्षय होई जंदा, ओह् खत्म नहीं होंदा ऐ। क्योंकि ओह् नगरी खत्म नहीं होनी ते उत्थै कीते दा दान कि'यां खत्म होग? तां गै आखदे, तीर्थ उप्पर कीते दा दान अनंत फल दिंदा। आखदे उस्सा समें फिर इक्ष्वाकु राजा आखन लगा, "गुरु जी, नगरी बी देई ओड़ी, नदी बी देई ओड़ी, हून कोई भगवान दी मूर्ति बी चाहिदी जिदी बी पूजा करां, ओह् बी लेआई देओ, कोई मंदर बनाई देओ मिगी जिदी बी पूजा करां।" उसलै गुरु वशिष्ठ ब्रह्मा कोल गे, "हे पिता, मेरे जजमान गी भगवान चाहिदे जिदी उ'नें पूजा करनी।" तो ब्रह्मा जिस मूर्ति दी पूजा करदे हे ना, आदि केशव मूर्ति, विष्णु दी मूर्ति ही ओह्, चतुर्भुज रूप, शंख चक्र गदा पद्म हत्थै च लेदा। जिस मूर्ति दी पूजा ब्रह्मा करदे हे, ब्रह्मा ने उ'ऐ केह्ड़ी मूर्ति राजे इक्ष्वाकु लेई गुरु वशिष्ठ गी दित्ती। ओह् मूर्ति अयोध्या च अज्ज बी ऐ ओह् मूर्ति, अज्ज बी ओह् मंदर ऐ जिसदा नांऽ श्री रंगम स्वामी, साउथ दे विच श्री रंगनाथ। बोलो श्री रंगनाथ भगवान। जय। एह् सब तो पैह्ले मंदर ऐ, सब तो पराना मंदर। जिस मूर्ति दी पूजा विधाता ब्रह्मा करदे हे, उ'ऐ मूर्ति श्री रंगम स्वामी दी ऐ, साउथ दे विच। गुरु वशिष्ठ ने जिसलै मंदर दी मूर्ति स्थापन कीती, मंदर बनाया अयोध्या दे विच, ते सतयुग दी गल्ल ऐ, उस्सा समें इक्ष्वाकु राजा उस मूर्ति दी पूजा करदा। फिर केह् होया कि उस मूर्ति गी सूरजवंशी राजे पूजा करदे ऐ। जिन्ने बी सूरजवंशी राजा उस भगवान दी पूजा करदे आए, उ'ऐ मूर्ति लास्ट समें भगवान राम विभीषण गी देई। जिसलै भगवान राम ने जाना हा ना इस लोक गी छोड़ियै, भगवान राम धोड़ी ओह् मूर्ति अयोध्या च। फिर राम ने जिसलै जान लगे तो फिर राम ने सोचेआ कि हून इस मंदर दी पूजा कौन करेगा? ते भगवान उस मूर्ति गी विभीषण गी देई, क्योंकि विभीषण जेह्ड़ा चिरंजीवी ऐ, विभीषण दी मृत्यु नहीं होई, मरेआ ही नहीं, अज्ज धोड़ी नहीं मरेआ। हनुमान चिरंजीवी ऐ, अश्वत्थामा चिरंजीवी ऐ, मार्कंडे ऋषि चिरंजीवी ऐ, एह् मरे ही नहीं ऐ, एह् अमर न। हनुमान, मार्कंडे ऋषि, विभीषण, अश्वत्थामा, एह् नहीं मरे। विभीषण गी मूर्ति देई गेआ भगवान राम, एह्दी पूजा करे। उ'ऐ मूर्ति विभीषण ने साउथ दे विच स्थापन कीती, जिसी अज्ज लोक श्री रंगनाथ दा मंदर आखदे। बोलो श्री रंगनाथ भगवान की जय। ओह्दे दर्शन करने चाहिदे। आदि केशव मूर्ति नारायण। सप्त प्राणी मूर्ति होऐ। उस इक्ष्वाकु राजा दे वंश विच राजा दलीप आए। अयोध्या दा राज जेह्ड़ा ओह् राजा दलीप करन लगी पे। राज करदे करदे मता चिर होई गेआ। इक दिन राजा दलीप दुखी होई गे। इक घर दे जेह्ड़े स्यापे न, दुखी करी ओड़दे बंदे। जे रब दा नाम बंदा नेईं लै ते इक घर दे स्यापे बंदे गी दुखी करी ओड़दे। राजा दलीप दुखी होई गे। राजपाट छोड़ियै ते जंगला च उठी, उत्थे जित्थे ऋषियें दे आश्रम, जित्थे गुरु वशिष्ठ दा आश्रम। आखन लगा, इस घरा दे स्यापे कोले कुतै गुरुएं दी सेवा कीती दी खरी, कुतै संतें दी सेवा कीती दी खरी। जिसलै गुरु वशिष्ठ दे आश्रम च गेआ ते गुरु वशिष्ठ ने पुच्छेआ, "सना राजा, कि'यां आया? तेरे चेहरे पर मिगी चिंता दे निशान लग्गा दे, तू दुखी दुखी सेही होआ। तेरी अंदर आत्मा जेह्ड़ी ओह् सुखी ऐ।" राजा दलीप आखन लगा, "गुरुदेव, तुस जानी जान, मी इस गल्ला दुखी आं, चक्रवर्ती राजा, सारे अयोध्या दा राजा, पर महाराज जी, मेरे घर औलाद नहीं है, संतान नहीं। आखदे, जेह्दे औलाद नहीं होवे, ओह् पुत्र ऋण कोलू मुक्त नहीं होंदा। महाराज जी, मिगी एह् गल्ल खाई जा दी ऐ, खाई जा दी ऐ। मेरा मन हून राजपाट करने ही नहीं करदा, मन करदा कुतै साधु बनी।" गुरु वशिष्ठ ने आखेआ, "राजन, तू क्षत्री ऐ, तेरे कर्में च राजपाट ऐ, साधु बनना, तपस्या करना, एह् ब्राह्मणें दा कर्म ऐ। जे तेरे जे लोक गृहस्थ कोलू डरदे नट्ठी गे, ते फिर राजपाट कौन करग? अपने कर्तव्य कर्म गी नभाना, अपनी ड्यूटी गी नभाना, एह् हर मनुक्ख दा धर्म ऐ। अपने धर्म कोलू नट्ठियै बंदा कुतै जाए, ओह् सुखी नहीं रौंह्दा।" मते लोक भी दिक्खे, कलयुग बिच घरा दुखी होइयै ते बावे बनी गे। जां ते फिर बावे बनियै सुखी होई जान ते तां बी ऐ। ओह् तुलसीदास ने रामायण च लिखे दा ऐ कि कलयुगी बावे किए दे होने। नार मोई संपत्ति नासी, मुंड मुंडाए बने संन्यासी। तुलसीदास ने पैह्ले रामायण च लिखी ओड़े दा कि कलयुग बिच केह्ड़े बावे होने, जेह्ड़े घरा दुखी होइयै ते नट्ठियै ते बावे बने। जेह्ड़ा आपूं गै दुखी होइयै बावा बने दा, ओह् दूए गी कदूं सुख देन लगा? तुस विचार करो। तां तुलसीदास ने पैह्ले लिखी ओड़ेआ हा, इ'नें आपूं नरका गी जाना, जि'नें लोकें इं'दी सेवा करनी, उ'नेंगी बी नरका गी लेई जाना। आखदे उस्सा समें गुरु वशिष्ठ ने आखेआ, "राजा, एह् तेरा धर्म निं ऐ, एह् तुगी शोभा निं दिंदा कि पुत्तर नेईं ते तू घर छोड़ी ओड़। चलो, नेईं पुत्तर ऐ, कोई पाप होना, पाप कन्नै बी केई बारी एह् सजा मिलदी। तू दान कर, तू पुन्न कर।" केई रस्ते न वेदें पुराणें च दस्से दे, ओह् रस्ता अपना, तेरे पुत्तर हो। आखन लगा, "गुरु जी, तुस जानी जान ओ, दिक्खो, में केह्ड़ा पाप कीते दा ऐ, जेह्दे कन्नै सारे सुख हैन, राजा बी ऐ, हाथी, घोड़े, सब कुछ ऐ, लेकिन मी औलाद की नहीं, पुत्तर की नहीं?" तो गुरु वशिष्ठ ने आख्या, 2 मिंट अक्खां बंद कीतियां। जिसलै अक्खां बंद करियै उस राजे दा पिछला जन्म दिक्खेआ, गुरु वशिष्ठ ने आख्या, "राजा, तेरे घर पुत्तर की नहीं है कि तू गौ माता दा अपमान कीता। गौ माता तेरे कन्नै नाराज ऐ। तू गौ माता दा अपमान कीते दा, जेह्दे कन्नै तेरे घर पुत्तर नहीं है। जब तक गौ दी तू सेवा नहीं करगा, जब तक गौ माता तेरे पर खुश नहीं होग, तेरे घर औलाद नहीं हो सकदी।" उन्नै आख्या, "महाराज जी, केह् गौ दा अपमान कीता?" गुरु वशिष्ठ ने आख्या, "राजा, इक बारी तू स्वर्ग गया, स्वर्ग विच उत्थे देवते दी सभा लग्गी दी ही ते उस देवते दी सभा विच इक कामधेनु गौ भी आई। कामधेनु गौ जेह्ड़ी स्वर्ग विच रौंह्दी। जिसलै तू देवते दी सभा च गया, सारे देवतें गी तू प्रणाम कीता, लेकिन तू उस गौ माता गी प्रणाम नहीं कीता। ओह् गौ माता तेरे कन्नै नाराज होई दी। जब तक तू गौ दी सेवा नहीं करगा, तेरे घर पुत्तर नहीं होगा।" दिक्खो, निक्के निक्के पाप जिन्ना अस खटदे जन्ने आं, ओह् बधदे जंदे, बधदे जंदे, बधदे जंदे। ओह् इन्ने कट्ठे होई जंदे कि इंसान दे जीवन गी नरक बनाई ओड़दे। एह् निक्के निक्के पाप गै कट्ठे होई होई बंदे गी दुखी करदे। ते निक्के निक्के पुन्न गै कट्ठे होंदे रौह्न, होंदे रौह्न, होंदे रौह्न, इक दिन ओह् पुन्न इंसान गी सुखी करी ओड़दा। पुन्न सुख, पाप दुख। मजा नहीं आवा दा जी, आवाज नहीं आई यार, जोर बड़ा लग्गा दा। आवाज घट्ट करो, आवाज जोर लग्गा दा। वॉल्यूम खोलो। नारायण, हरिओम, हरिओम नारायण। उस्सै समें गुरु वशिष्ठ ने राजे दलीप गी एह् गल्ल आखी कि तू गौ दी सेवा कर, तेरे पुत्तर हो। राजे ने पुच्छेआ, "गुरु जी, केह्ड़ी गौ दी सेवा करां?" उन्नै आखेआ, "कामधेनु दी गौ मेरे कोल नंदनी गौ, ओह्दी बच्छी ऐ मेरे कोल, इस गौ दी सेवा कर। जिस दिन गौ माता तेरे उप्पर खुश होई जाग, तेरे पुत्तर हो।" राजे दलीप ने अपना राज मंत्रियें गी देई ओड़ेआ, राजपाठ मंत्रियें गी सौंपी ओड़ेआ। आपूं रानी ते राजा दोए गुरु वशिष्ठ दे आश्रम च आए ते गवें दा गोहा सुट्टन लगे। चक्रवर्ती राजा, सारी पृथ्वी दा राजा, अयोध्या दा राजा, बस गोहा सुट्टना, गवें गी नुहालना, गवें उप्परा मक्खियां डुआनियां, गवें दी सेवा करनी, सवेरे गवां चारन जाना, राती गवां चारियै वापस आना। गौ सेवा करदे करदे राजे दियां जटां होई गेइयां। गौ सेवा कि'यां करनी राजे ने? जिसलै गवां चारन जाना, कैह्दे लेई? पुत्तरा लेई, कि मेरे घर पुत्तर होई जाए। अमीर लोकें दे घर जन्म लैने लेई बी पुन्न चाहिदा। कुसै अमीर दे घर जन्म लैना होऐ ते पुण्य दी लोड़ होंदी। पुत्र प्राप्ति लेई कि मेरा अग्गूं वंश चले। साढ़े शास्त्र आखदे कि पुत्र दा मूंह दिक्खियै पितर खुश होई जंदे, पोतरे दा मूंह दिक्खियै देवते खुश होई जंदे, ते परपोतरे दा मूंह दिक्खियै मनुक्ख गी स्वर्ग प्राप्त होई जंदा। पुत्र प्राप्ति लेई राजा गौ कि'यां चारदा? जिसलै गौ चारन जंदा ते रानी पैह्ले उस गवा दी आरती करदी, आरती करदी, आरती करियै, पूजा करियै ते फिर राजा चरवाल बनियै ते गवा दे पिच्छे पिच्छे चलदा। चक्रवर्ती राजा, पुत्तरें लेई किन्ने स्यापे करदा बंदा। ते जे पुत्तर फिर बंदे गी दुख देन ते फिर बंदा केह्ड़े पासै जा? आज्ञाकारी बच्चे बी उसी गै मिलदे न जेह्दे कोल पुन्न हो। नेईं ते जेह्ड़ा बाल बच्चें दा दुख ऐ ना, एह् बंदे गी अग्गें ते नरक पता निं मिलना मिलना, इत्थै गै बंदे दा जीवन नरक बनाई ओड़दा। जेह्दे बच्चे आज्ञाकारी नेईं, ओह्दा इत्थै गै जीवन नरक। राजा उस समें गवां चारन जंदा, सवेरे जंदा, जिन्ना चिर गौ चरदी रौंह्दी, राजा खड़ा रौंह्दा, बौंह्दा नेईं। जिसलै गौ चरियै बेही जंदी ते राजा ओह्दे उप्परा मक्खियां डुआंदा। तरकालें मौके गौ चारियै राजा घर औंदा, कपड़ें च गोहा, सिरा दे बाल जटा होई गे। एह् बी इक तपस्या ऐ, सेवा तपस्या। साल होई गेआ हा गवें दी सेवा करदे। इक दिन गौ माता ने राजे दी परीक्षा लेई, राजे दलीप दी परीक्षा लेई, भला सच्चे मना कन्नै सेवा करा दा ऐ ते रोंदे रोंदे करा दा। सेवा दा फल बड़ी तौले लब्भी जंदा जे बंदा खुशी खुशी सेवा करे, चाऽ कन्नै सेवा करे। ते जे बंदा रोंदे रोंदे सेवा करे ते भामें सारी उम्र लंघी जाए, फल दी गारंटी नहीं होंदी। चाऽ कन्नै सेवा करने आह्ले गी सब कुछ लब्भी जंदा। केईं लोक सेवा करा दे होंदे पर दुखी होइयै करा दे होंदे, उं'दा लोकें दा समां बर्बाद होआ दा होंदा। सेवा ओह् होंदी जेह्ड़ी मन गी प्रसन्न करे, मन बिच मजा आवे, ओह् सेवा होंदी। जेह्ड़ा दुखी होइयै करनी, उस सेवा दा कोई फल थोड़ी मिलदा। ओह् सेवा कोलू इक दिन परमात्मा उस सेवा कोलू बंदे गी वंचित करी ओड़दा। उ'नें गी भगवान अपनी सेवा बिच रखदा जेह्ड़े लोक खुशी खुशी कन्नै सेवा करदे। कर्म इन्ना चिर करो जिन्ना चिर मना बिच श्रद्धा, जिसलै श्रद्धा नेईं ते कर्म बंद करी ओड़ो, क्योंकि ओह्दा फल नहीं लगदा। राजा दलीप गौ चारा दा हा ते गौ माता ने परीक्षा लेई, भगवान ने परीक्षा लेई। गौ चरदी चरदी जिसलै जंगल च गेई, उत्थे इक गौ माता दी कृपा कन्नै इक शेर प्रकट होई। भगवान गै शेर बनी आई। उस शेरा ने गौ फड़ी लेई, माया दा शेर बनाए दा, गौ डैंका दी, "राजा मेरी रक्षा कर, राजा मेरी रक्षा कर।" जिसलै राजा गेआ ते दिक्खेआ ते गवा गी शेरा ने फड़े दा, मूंह बाके दा। राजे ने तलवार कड्ढी लेई। शेरा गी आखा दा, "शेरा, मिगी खाई लै, पर इस गवा गी निं खाएं। कैली? एह् गौ मेरे गुरु दी ऐ। में गुरु गी केह् मूंह दस्सङ? अग्गें मिगी पाप लग्गे दा ऐ, होर मिगी गौ हत्या दा पाप लग्गी जाना, मिगी खाई लै ते गौ छोड़ी दे। कैह्ली के गौ मेरे गुरु दी ऐ, में गुरु गी मूंह दस्सने दे लायक नहीं रौह्ना जे तू गौ मारी ओड़ी। शेर आखा दा, "ओ पागला, में मास खाने आह्ला जानवर, बड़ी मुश्कलें मिगी एह् गौ लब्भी खाने गी, केइयें दिनें दा में भुक्खा, ते में छोड़ी ओड़ां इसी? तू कैह्ली अपनी जान खतरे च पा दा? चुप करियै चली जा।" शेर आखा दा, राजा आखा दा कि मी प्राण देई सकना, लेकिन मेरे जींदे तू गौ नहीं खाई सकदा। ओह्दी श्रद्धा गी दिक्खा दी ही गौ माता, कि सेवा कि'यै लेई करा दा ऐ। जिसलै शेर गवा गी खान लगा ते राजे ने तलवार कड्ढी लेई। शेरा गी आखा दा, "पैह्ले मेरे कन्नै लड़, जिन्ना चिर मैं जींदा, इन्ना चिर तुगी मैं गौ नहीं खान देनी।" महाराज जी, राजा मरने गी त्यार होई गेआ। कैह्दे लेई? गौ वास्तै। दिक्खो, इक गल्ल होर सुनो, जेह्ड़ा गवें लेई मरदा, ओह् स्वर्ग आई जंदा। जेह्ड़ा गौ लेई प्राण देवे, ओह् स्वर्ग आई जंदा। जेह्ड़ा ब्राह्मण लेई प्राण देवे, ओह् भी स्वर्ग आई जंदा। राजा मरने गी त्यार होई गेआ। जिसलै मरने गी त्यार होई गेआ ते उस शेरा बिच्चों भगवान प्रगट होई गे। बोलो, बोलो, लक्ष्मी नारायण भगवान की जय। ओह् शेर माया दा हा। गौ माता आखा दी, "राजा, मैं तेरे पर खुश होई गेई। वाकया तू सच्ची सेवा करा दा हा। कुछ मंगी लै अज्ज मेरे कोल, जो कुछ मंगना।" राजा आखा दा, "हे गौ माता, तू सर्व देवमयी ऐ, तेरे च सारे देवी देवतें दा वास ऐ। कोई देवता ऐसा नहीं जेह्ड़ा तेरे बिच नहीं ऐ।" गौ जेह्ड़ी ऐ सर्व देवमयी, सर्व देवमयी के स्हेई जेह्ड़ा सारे देवतें गी बक्खरा बक्खरा तुसें कुत्थूं तुप्पना ऐ? इक गौ दी सेवा करी ओड़ो ते सारे गै देवी देवतें दी सेवा होई, क्योंकि गौ माता देवतें दा मंदर ऐ। सर्व देवमयी गौ माता, गौ विच सारे गै देवते विराजमान न, सारे देवते। गंगा भी गौ विच विराजमान, लक्ष्मी भी गौ विच विराजमान, सारे देवते। ते गौ दी सेवा होई गेई ते सारे गै देवतें दी सेवा होई। तां ते लोक पैह्ली रुट्टी गौ माता गी दिंदे न। ते बक्खरे बक्खरे देवते कुत्थूं तुप्पन जाना असें? गौ माता गी देई ओड़ी ते सारे देवते खुश होई गे। गवा गी कोई शटाले दी मुट्ठ पाई ओड़ी ते देवता खुश होई गे। गौ माता आखन लगी, "राजा मंग।" आखन लगा, "गौ माता, मिगी पुत्तर चाहिदा। पुत्तर लेई मी राजपाट छोड़ियै ते तेरी सेवा करा दा।" गौ माता ने आखेआ, "ठीक ऐ राजा, हून तू इ'यां कर, तू सवेरे दा भुक्खे दा, मेरा दुद्ध पी लै, ते फिर तेरे पुत्तर होग।" राजा दलीप आखन लगा, "गौ माता, मैं तेरा दुद्ध नहीं पी सकदा। की? गुरु कन्नै मैं चोरी नहीं करी सकदा। गुरु महाराज कन्नै मैं चोरी नहीं करी सकदा। कैह्ली? कि गौ गुरु दी ऐ, जे मैं चोरी दुद्ध पी लैंग ते गुरु दा धोखा होई जाग।" गौ माता आखन लगी, "राजा, इत्थै केह्ड़ा गुरु दिक्खा? जंगल ऐ, तू पी लै, भुक्खे दा।" आखन लगा, "नेईं, गुरु जेह्ड़ा होंदा, ओह् हर पासै दिक्खा दा होंदा। मैं गुरु दा चोर नहीं बनी सकदा, गुरु दी आज्ञा बगैर मैं तेरा दुद्ध नहीं पी सकदा, क्योंकि गौ ते गुरु दी ऐ, मेरी थोड़ी।" इन्ना ईमानदार राजा, ईमानदार लोकें दियां कथां न महाराज। थोड़ा जेहा जीवन ऐ, इंसान ने ईमानदार बनियै रौह्ना चाहिदा। राजा घर आया, रानी अग्गें आरती लेइयै खड़ोती दी ही, आरती कीती, रानी सेही करी गेई कि अज्ज राजा खुश ऐ, तो गौ माता दी कृपा होई। जिसलै गौ गी डेरे छोड़ियै गुरु कोल गेआ, गुरु ने आखेआ, "सना राजा।" राजे ने आखेआ, "गुरु जी, एह् घटना होई।" गुरु ने आखेआ, "जा, तेरे घर इक ऐसा पुत्तर होग, ऐसा पुत्तर होग कि दुनिया बिच जुगें जुगें धोड़ी ओह्दा नांऽ चलदा रौह्ग। जेह्ड़ा गौ सेवा करदा, ओह्दे घर जां भगवान पुत्तर बनियै औंदा ते जां संत पुत्तर बनियै।" नंद बाबा ने गौ सेवा कीती ते ओह्दे घर आपूं भगवान पुत्तर बनियै आया। ते राजे दलीप ने गौ सेवा कीती ते ओह्दे घर रघु जैसा संत पुत्तर पैदा। रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन चले। उस राजे दलीप दे घर पुत्तर होया रघु। महाराज जी, रघु राजा ऐसा राजा, दिक्खो गौ सेवा दा पुन्न, गौ सेवा दा प्रताप। जिसलै रघु पुत्तर होया, रघु जिसलै बड्डा होया, ते राजे दलीप ने अयोध्या दा राज अपने पुत्तर रघु गी देई ओड़ेआ। रघु जेह्ड़ा है ना, एह् राम जी दा पड़दादा। पैह्ले एह् वंश इक्ष्वाकु वंश चलदा हा। राजे रघु ने इन्ने पुन्न कीते, इन्ने पुन्न कीते कि उत्थूं इक्ष्वाकु खत्म होई गेआ ते रघु वंश चलना शुरू होई गेआ। अज्ज धोड़ी ओह् रघु वंश चला दा, अज्ज धोड़ी ओह् रघु कुल चला दा। रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाए। रघु राजा राजे दलीप दा पुत्तर होया, गौ सेवा कन्नै मिलेआ। इन्नी अच्छा सुभाऽ हा ओह्दा, इन्ना शूरवीर हा कि राजे दलीप ने जिसलै दिक्खेआ कि मेरा पुत्तर हून जुआन होई गेआ, मेरे कोलू बद्ध मेरे पुत्तरा दी लोक तारीफ करा दे न, मेरे कोलू बद्ध लोक मेरे पुत्तरा दी प्रशंसा करा दे न। हून मेरा फर्ज नहीं ऐ घरा च सिर फसाना, मेरा फर्ज ऐ हून राम राम जपना। जिसलै पुत्तर घर सांभी लैन ते फिर बंदे ने राम नाम दी माला फड़ी लैनी चाहिदी, हरि नाम जपना चाहिदा। फिर राजे दलीप ने उस मौके अपने पुत्तर रघु गी राज दित्ता अयोध्या दा। आपूं माला फड़ी ते जंगलें च टुरी, पिच्छे मुड़ियै बी नहीं दिक्खेआ कि मैं एड्डा बड्डा राजपाट छोड़ियै जा दा। बस हरि नाम दा सहारा लेआ। इसी आखदे बानप्रस्थ आश्रम। 60 साल दे बाद च बानप्रस्थ आश्रम शुरू होंदा। 60 साल उम्र होई जाए ते इंसान ने जेह्ड़े 60 साल धोड़ी पाप कीते दे होंदे, उंदा प्राश्चित करना चाहिदा, प्राश्चित तपस्या करनी चाहिदी। वानप्रस्थी बनी जाना चाहिदा। वानप्रस्थ होंदा कि कोई जो रुक्खी सुक्खी लब्भी गेई, खाई लेई, नेईं लब्भी ते कुसै कन्नै कोई गिला नेईं। बिस्तरा लब्भी गेआ खरा, नेईं लब्भा ते भुञां सेई रौह्ना। मतलब कुसै कन्नै गिला नेईं। वानप्रस्थ दा मतलब ऐ कि तपस्या करनी। 60 साल दे बाद हर मनुक्ख गी इक कानून लागू। राजे दलीप ने जिसलै उम्र 60 साल होई, पुत्तरा गी राज दित्ता, आपूं तपस्या करन टुरी। राजे रघु ने इन्ना सुंदर राज कीता, इन्ना शैल राज कीता, इन्ना अच्छा राज कीता। जे तू फड़दा ना साडी बांह, जे तू फड़दा ना साडी बांह, असां रुल जाना सी। सानू किते न मिलदी थां, असां रुल जाना सी। असां रुल जाना सी। जे तू फड़दा ना साडी बांह, जे तू फड़दा ना साडी बांह। असां रुल जाना सी। सानू किते न मिलदी थां, असां रुल जाना सी। असां रुल जाना सी। जे तू फड़दा ना साडी बांह, जे तू फड़दा ना साडी बांह। असां रुल जाना सी। सानू किते न मिलदी थां, असां रुल जाना सी। असां रुल जाना सी। हरि बोल, हरि बोल। अस पत्तियां वांगू दर-दर उत्ते रुलदे सी। गल-गल विच साडी अक्खां तों हंजू रुलदे सी। सानू किते न मिलदी थां, असां रुल जाना सी। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। हरि बोल। लख ठोकरां जग दियां खा के तेरे दर बैठे। हम तोड़ नभानी प्रीत तेरे संग ला बैठे। लख ठोकरां जग दियां खा के तेरे दर बैठे। हम तोड़ नभानी प्रीत तेरे संग ला बैठे। जे भुलांदा ना चरनीं, जे भुलांदा ना चरनीं। असां रुल जाना सी, सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी। केईं बारी सोच औंदी कि सच्चें गै भगवान तेरी कृपा हा ते अस मनुक्ख होए, नेईं ते किन्नियां जूनियां न इस मुक्ति। शास्त्रें च ते 84 लक्ख दस्सी दियां न, ते खरे ओह्दे कोला बी मतियां होन। कीड़े मकोड़े कोले शुरू होई जाओ। तेरी निगाह ते मनुक्ख बनाया। ते फिर तेरी होर ज्यादा थोड़ी जेही कृपा होई ते मनुक्ख बनाइयै बी तू सत्संगी बनाया, सत्संगी बनाया। तेरा नाम जपा दे आं, तेरी पूजा करा दे आं, ते तेरी कृपा ऐ। इत्थों थोड़ा मसूस होंदा ऐ कि तेरी कृपा ऐ। तेरी कृपा नहीं होंदी ते इस योग्य नहीं अस। तां करियै सोच आंदी ऐ कि भगवान, एह् ते इक जीभ तू दित्ती दी ऐ, लक्खां जीभां दिंदा ते तां बी तेरी तारीफ करदा ते ओह्दी घट्ट। हून अपनी कृपा नूं बनाई रक्खेआ। बस इ'यां गै टैम कड्ढी ओड़ेआ अपना नाम जपदे जपदे, पाप कोलू बचाया। जे मेरा मन पापा दे पासे जाग ते मिगी रोकेआ, क्योंकि करी बंदा एवें एवें उड़दा, पर ओह्दी सजा बड़ी भैड़ी ऐ, बड़ी भैड़ी। सत्संगी लोकें दा साथ देआं, सत्संगी लोकें कोल बठायां, उ'नें लोकें कोल बठायां जेह्ड़े लोक तेरे लाडले ने, तेरे प्यारे। किरपा नहीं है कि सारी दिन ओह्दी चरणें लग्गे रहे। एह् ओह्दी किरपा महाराज, एह् ओह्दी दया ऐ। इस करियै भगवान अग्गें प्रार्थना करनी कि भगवान असेंगी संस्कार दे। संस्कार बड़े जरूरी न। अज्ज संस्कार खत्म होंदे जा दे न ते मनुक्ख पापी बनदा जा दा। जि'यां जि'यां पापा च फसा दा दुखी होआ दा। हर पासै अग्ग लग्गी दी ऐ। परमात्मा ईमानदारी दी दिंदा। ईमानदारी गी खाने बिच जेह्ड़ा नंद ऐ ना, जेह्ड़ा सुआद ऐ, ओह् बक्खरा ऐ। अज्ज संस्कारें दी कमी कन्नै अस दुखी होआ दे। अस बच्चें गी संस्कार देआ करचै, परमात्मा दा भजन करो, परमात्मा दा नाम जपो, शैल पढ़ो। ते बंदे गी परमात्मा बी ओह्दी मदद करदा। तुसें दिक्खेआ ना, जिसलै में बैठा ते इक बच्ची अग्गें आई ते प्रसाद लैन, जिसलै में बैठा, एह् बच्ची ओह् सुचेतगढ़ा दी, नमें शैह्र दी। ते नौकरी कुतै इत्थै लग्गी दी, झगड़े आखा दी, "मेरी इत्थै नौकरी ऐ।" किन्नी गै बच्ची ऐ, 18-20 साल दी बच्ची। पर उद्धर बी सत्संग सुनदी ही, आखै, "कुड़ी कुद्धर आई ऐ? कोई रिश्तेदारें दे आई ऐ खरे?" आखा दी, "महाराज, मेरी नौकरी ऐ इत्थै झगड़े। में कुसलै दी बैठी आं, में बी प्रसाद लेइयै थुआढ़े कोल जां।" ऐं जिसलै में बैठा प्रसाद मंगा दी। गौरमेंट दी नौकरी गै करा दी। ते मां अपनी कन्नै निक्की हारी गै सत्संग च उद्धर बी औंदी। चार गड्डियां बदलियै बेचारी इत्थै औंदी होनी, मेरा ख्याल। निक्की जेही गै बच्ची ऐ, चार बस्सां ते बदलदी होनी। इत्थूं दा सांझी मोड़, सांझी मोड़ा सतवारी, सतवारी दा नमें शैह्र, नमें शैह्रा सुचेतगढ़। पर में दिक्खेआ कि दोए बच्चे निक्के निक्के हे ते मां इ'नेंगी सत्संग च लेई जंदी। ते अज्ज बी संस्कार हे ते बेही रेही दी ही, मेरे आने कोला पैह्लें में प्रसाद लेइयै घरै जां। "महाराज, मिगी प्रसाद देओ, में जां।" ते में प्रसाद दिक्खेआ ते टाफियें दा पैकेट मेरे कोल देई ओड़ेआ। क्योंकि महां बंडदी जाएं, जेह्ड़ा लब्भग उसी दिंदी जाएं। ते दिक्खो, बच्चें गी भगवान आह्ले पासै लाना, फिर भगवान मदद बी करदा। आखदे उस्सा समें जेह्ड़ा माता पिता अपने बच्चें गी संस्कार निं दिंदा, ओह् बच्चें दा दुश्मन होंदा। ओह् बच्चें दा दुश्मन होंदा। बच्चें गी आखना, "बच्चू, मंदर जा करो, अपने कुल देव दे स्थान पर जा करो, मत्था टेका करो, फिर पढ़न जा करो।" एह् आखना बच्चें गी, "जाओ, बाबा बैठे दा, उत्थै मत्था टेको।" एह् जेह्ड़ा थुआढ़े ग्रां सतवाह् होंदा, एह् कोई थुआढ़ी बजह कन्नै थोह्ड़े होंदा, एह् बाबा करवांदा ऐ, एह् बाबा करवा दा ऐ। मत कुतै तुस आखो अस करा दे। एह् जेह्ड़े ग्रां बिच देवी देवते होंदे न, इं'दे पुन्न प्रताप कन्नै एह् गल्ल चीजां होंदियां न। लभदे बेशक्क निं ऐ ओह्, पर इं'दी बजह कन्नै होंदी। एह् शक्तियां होंदियां न पिंडा दे बिच बैठी दियां। खरे उं'दी गै किरपा कन्नै एह् सालो साल थुआढ़े इत्थै भंडारे सत्संग होंदे न। इस करियै बच्चें गी आखना, "बच्चो, बाबे दे मत्था टेकियै फिर स्कूला जा करो, बाबे दे मत्था टेकियै फिर नौकरी पर जा करो।" दिक्खेओ, बाबा उं'दी किन्नी अच्छी बुद्धि बनाई। हून उस बच्ची दी मां ने घर आखेआ होना कि महाराज गी मत्था टेकी ते फिर आना। ते ओह् उत्थूं पैदल चली आई होनी बेचारी। फिर कुल्ले दी बेही रेही कि महाराज आओ ते में मत्था टेकूं ते फिर जां। तो मां दा संस्कार ऐ ना। आखा दे, मम्मी ने आखेआ, मत्था टेकियै महाराज गी आई। ते में आखेआ, कुसै रिश्तेदारै दे आई दी, ओह् नौकरी गै करा दी इत्थै चक्कड़ी। ते निक्के निक्के लेइयै मां इंदी सत्संग च औंदी। पिछली बारी वृंदावन बी मेरे कन्नै गेदे हे, जदूं दो बस्सां दो गेदी। पर मां प्यो जुड़े दे, बच्चे जुड़दे। ते मां प्यो गै आवारा होन ते बच्चे ते आवारा होन। इस करियै तुसें बी अपने बच्चें गी कुल देवता दे मत्था, कुल देव जेह्ड़ा होंदा ऐ, बड़ी बड्डी शक्ति होंदी, इक कुला दी रक्षा करदा, अपनी बाड़ी दी रक्षा करदा, अपने कुला पर, कुला गी तत्ती हवा निं लग्गन दिंदी। एह् जेह्ड़े देवी देवता बठाए दे होंदे ग्राएं च, अपने बच्चें गी उत्थै मत्थे टकाना। मिगी ते सेही होंदा, ते जेह्ड़ा सालो साल सतवाह् होंदा, तुस निं करांदे, बाबा करवांदे। मिगी सेही होआ जे थुआड़े उप्पर होंदा ते रेही जाना, पर थुआड़े उप्पर निं ऐ एह् कम्म, एह् बाबे उप्पर कम्म। एह् पिच्छे जग जेह्ड़ा ओह्दा चला दा, एह् शक्तियां पिंडा च बैठी दियां होंदियां, एह् पिंडा दी रक्षा करदियां, ग्रां गी बचांदियां भैड़ियें कन्नै। ते चलो, एह् ऐ कि सत्संग होंदा, सतवाह् होंदा, जरूर कोई 10-20 ब्राह्मण थुआड़े घरा भोजन करियै जंदे। ते जित्थै ब्राह्मण भोजन करन, उत्थै पितर दोष समाप्त होई जंदे। शुक्र करना परमात्मा, तेरा धन्यवाद। शुक्र करना अपने कुल देवता दा, कि कुल देवता तेरा धन्यवाद। अस भुल्ली जन्ने आं, क्योंकि अस मूर्ख लोक आं। साढ़े मन जेह्ड़े न, केईं जगह फटक फटक करा दे न, पर एह् देवता तेरा धन्यवाद, एह् कुलदेव तेरा धन्यवाद कि तू सानू संभाला, तू साढ़ी रक्षा करा, तू साढ़ी बांह फड़ियै साढ़े कोलों अच्छे कम्म करवा। अच्छे कम्म अज्ज तुस करा दे ओ, कल थुआड़े बच्चे थुआड़े अल दिक्खियै करग। जे तुस करना बंद करी ओड़गे ओ, ते थुआड़े बच्चे बी इस चीज गी भुलदे जाङन। ते जे दड़ोपा दड़ोपा चौलें कन्नै, तुप्पा चौलें कन्नै, कोई 1000 खंड रपेऽ कन्नै 7 दिन मौजां लग्गी दियां रौह्न, ते कोई मी आखना मैंह्गा नेईं, सस्ता होई सकदा। मैंह्गा? हीरा नगर हांड करी आओ ते 1000 रपेआ खर्च होई जंदा। ते महाराज जी, साढ़े शास्त्र आखदे, इ'यै नेह् कम्में बिच जेह्ड़ा पैसा लग्गना, पुन्न होना, ओह् इन्ना बधदा जंदा, इन्ना बधदा जंदा, जिन्ना उस पुन्न गी खटगे, इन्ना ओह् बधी जाना, ढेर लग्गी जाने उस पुन्न। उ'ऐ पुन्न फिर साढ़े अग्गें सानू सुखी करे, पुन्ने कन्नै सुखी। मेरी गल्ल गलत ते नहीं होई? मिगी सेही होआ दा कि एह् जेह्ड़ा कार्यक्रम थुआड़े ग्रां होंदा ऐ, थुआड़ा देवता ते नहीं करवांदा ऐ, जां तुस करवा दे? देवता करवा दे। तो मैं सना रहा हा, राजा रघु कैसा राजा हा, सुनो, सूरजवंशी राजा। तां अज्ज धोड़ी लोक गांदे न, "रघुकुल रीत सदा चली आई।" तां राम गी कोई पुछदा हा ना, "तू कौन आ?" ते राम एह् थोड़ी आखदा हा, "मैं दशरथ दा नंदन," आखदा, "मैं रघुनंदन आं।" पड़दादे दा नां लैंदा। शोभा ओह्दी होंदी जेह्ड़ा शैल कम्म करी जा। रघु राजे ने इन्ने सोह्ने कर्म कीते, निक्की जेही उमरी बिच गै राजा रघु चक्रवर्ती राजा बनी गेआ। चक्रवर्ती राजा ओह् होंदा जिन्न हजारां राजे जित्ती लैने, जिसी हजारां राजे टैक्स दिंदे, ओह् राजा रघु बने। हजारां राजें गी जित्तियै उं'दे कोलों टैक्स लेआ, खजाना भरेआ। जिसलै दिक्खेआ खजाना भरोची गेआ, इक दिन राजे रघु ने सब कुछ ब्राह्मणें गी दान करी दित्ता, सब कुछ दान करी दित्ता। रसोई दे भांडे भी नहीं रखे। दान करने आह्ला मनुक्ख कदें दुखी नहीं, कदें दुखी नहीं। दान करने आह्ले मनुक्ख गी कदें भी घरा च कला कलेश नहीं पौंदा। उस समें गै घर डामाडोल होंदा, जिसलै बंदा दान करना बंद करी ओड़दा, समझी लैना उसलै घरा च ब्रेकां लग्गन लगी पौंदियां। एह् दिक्खी लैओ, नोट करी लैओ गल्लां एह्। में शास्त्र परा लिखी दियां गल्लां सना। जिसलै दान करना बंद करी ओड़गे, घर थुआढ़ा डामाडोल होई जाना, घरा दी गड्डी रुकी जा। जिन्ना चिर दान करदे रौह्गे ओ, घर घ्रिस्त बड़ा सोह्ना चलग, बड़ा साफ सुथरा चलग। शास्त्री महाराज आखदे, दो गल्लां नहीं भुल्लियो, इक दान ते इक राम। आखदे, इक दान ते इक राम। जेह्ड़ा एह् दो गल्लां चेता रखदा ना मनुक्ख, महाराज जी, ओह्दा लोक भी बनी जंदा ते परलोक भी बनी जंदा। पक्की गल्ल। ओह्दा लोक भी, ओह्दा परलोक भी। कल में दिक्खा दा हा किन्ने लोक रुट्टी खा दे हे, किन्नियां संगतां लंगर खा दियां। में दिला च सोच करा दा हा कि अज्ज जेह्ड़े लोकें दे पितर भी खुशियां मना दे होन, पितर भी नच्चा दे होन, ते थुआड़ियां कमाइयां सफल होन, थुआड़ियें कमाइयें च बरकत होऐ, थुआड़ी पैली फसल बूह्टे च फायदा होऐ। फायदे उल्ले गै होंदे न जिल्लै इ'यै जेही जगह पैसा अन्न लग्गे। जिल्लै इ'यै जेही जगह लग्गना बंद होई जाए ते फिर ब्रेकां लग्गी जंदियां। राजे रघु ने सब कुछ दान करी ओड़ेआ ब्राह्मण, रसोई दे भांडे भी दान करी ओड़े, कक्ख नहीं रखेआ कोल महाराज जी। केईं केईं लोक घ्रिस्ती भी फकीर होंदे महाराज जी, साधुएं कोला उप्पर होंदे। सब कुछ दान जिसलै राजे रघु ने ऋषियें, मुनियें, ब्राह्मणें गी करी ओड़ेआ, पल्ले कक्ख नहीं रेहा। इक दिन राजा रघु ते रानी ठीकरे च रुट्टी खा दे। ठीकरा होंदा नी बीपरा, जेह्ड़ा ओह् घड़ा भज्जे दा होंदा ते ओह्दे ख'ल्ल ठीकरा होंदा। उस ठीकरे च राजा रुट्टी खा दा ऐ, चक्रवर्ती राजा। सोचन लगा, पले पले मनुक्ख थोड़े बनना, इक्को बारी मनुक्ख बनना ऐ। ते मनुक्ख बनियै ऐसा कर्म करी आओ, ऐसा कर्म करी आओ कि जुगे जुगे धोड़ी राजे रघु दा नां, राजे रघु दी कथा दुनिया च करदी रहे। असें भी एह् चीज सोचनी चाहिदी महाराज जी, पले पले मनुक्ख नहीं बनना। जिन्नी समर्थवान भगवान ने बनाए दा ऐ, जिन्नी औकात च ऐ, इन्ना असें करना चाहिदा। जे इत्थे भी करना बंद करी ओड़गे ते फिर कौन संभालना? ठीकरे विच राजा ते रानी रुट्टी खा दे हे, बीपरे च। इक ब्राह्मण आई, कथा गी ध्रोइयै सुनी, बड़ी सुंदर कथा। इक ब्राह्मण आई, उस ब्राह्मण ने अपने गुरु कोलू विद्या पढ़ी। ते गुरु ने उसी 14 विद्या पढ़ाइयां। जिसलै विद्या पढ़ी ते चेला गुरु गी आखन लगा, "गुरु जी, मी थुआड़े कोलू 14 विद्या पढ़ियां न, मी तुसें केह् दक्षिणा देआं?" गुरु आखन लगा, "बेटा, मैं ब्राह्मण हां, ब्राह्मण दा कर्म पढ़ाना।" ब्राह्मण दा केह् केह् कर्म ऐ भला, सुनी लैओ। ब्राह्मण दा कर्म ऐ वेद शास्त्र पढ़ने, छड़े अंदर निं रक्खने, छड़े अंदर निं रक्खने, पढ़ने। वेद शास्त्र पढ़ने, वेद शास्त्र पढ़ाने। ब्राह्मण दा कर्म ऐ यज्ञ करना, यज्ञ करवाना, लोकें कोलू बी करवाना ते घर बी करना। छड़ा लोकें दे ग्यासन निं खाना, घरा बी कुसै गी रुट्टी खलानी, घरा बी कुसै गी रुट्टी खलानी। आखदे चार प्रकार दे जन्म लैने व्यर्थ न ते 16 प्रकार दे दान व्यर्थ न। मैं सना दा हा, ब्राह्मण दा कर्म ऐ दान लैना, दान देना, छड़ा कट्ठा निं करना। कट्ठा करने आह्ला फसी जंदा, देना पौंदा। ब्राह्मण दा कर्म ऐ, एह् ब्राह्मण दे कर्म ऐ। छे कर्म ब्राह्मण दे न। वेद पढ़ने, वेद पढ़ाने, यज्ञ करना, यज्ञ लोकें कोल करवाना। जि'यां में ब्राह्मण आं, थुआढ़े कोल यज्ञ करा दा निं, थुआढ़े कोल करा दा। ते एह् निं थुआढ़े कोल कराना, घर बी करना। दान लैना ते दान देना। छे कर्म ब्राह्मण। इं'दे च इक कर्म छोड़ी ओड़ना, पंज कर्म खेतरी। आखदे राजे रघु ने सब कुछ दान करी ओड़ेआ। ठीकरी च रुट्टी खा दा ते इक ब्राह्मण आई गेआ। ओह् ब्राह्मण बच्चा आया, उस ब्राह्मण ने अपने गुरु कोल विद्या पढ़ी ते आखन लगा, "गुरु जी, हून में तुसेंगी दक्षिणा केह् देआं, में थुआढ़े कोल पढ़ेआ।" गुरु ने आखेआ, "बेटा, ब्राह्मण दा कर्म ऐ पढ़ाना, दक्षिणा लेई थोड़े ओह् पढ़ांदा।" ब्राह्मण दा कर्म ऐ पढ़ाना, दक्षिणा लेई थोड़ी में पढ़ा दा तुसें। उन्नै आखेआ, "नेईं गुरु जी, शिष्य दा बी धर्म ऐ कि दक्षिणा देनी। जिन्ने धोड़ी में दक्षिणा निं दिन्ना, इन्ने धोड़ी मेरी पढ़ी दी पढ़ाई कुसै लेखे निं ऐ।" चेले ने जिद्द कीती कि तुस दक्षिणा मंगो। जिल्ले बार-बार चेला आखा दा, "दक्षिणा मंगो, दक्षिणा मंगो," ते गुरु कोलू खोई गेआ। आखन लगा, "जे तू जरूरी दक्षिणा देनी ऐ, ते तू मेरे कोल 14 विद्या पढ़ियां न, इक विद्या दी 1 करोड़ सुन्ने दी मोहर लेइयै, 14 करोड़ सुन्ने दियां मोहरां लेइयै दक्षिणा, जे तू जरूरी देनी। 14 करोड़ सुन्ने दी मोहर दक्षिणा च दे मिगी, जे तू जरूरी देनी।" हुन कुत्थूं देनी? ब्राह्मण ऐ। सोचन लगा, जे गुरु दी दक्षिणा नहीं मैं मुकांदा ते मेरी पढ़ाई बेकार ऐ। पैह्ली दक्षिणा जेह्ड़ी ऐ भगवान दी पत्नी। जब तक दक्षिणा नहीं ब्राह्मण गी दित्ती जाए, फल जेह्ड़ा ओह् जजमान कोल नहीं, जजमान गी फल नहीं मिलदा। साढ़े शास्त्र आखदे यज्ञ भगवान दी दक्षिणा पत्नी ते फल उंदा पुत्र ऐ। जिसलै अस घरा बिच कोई पाठ करवाचै, रामायण पाठ, भागवत पाठ, महामृत्युंजय पाठ, कोई भी जप करवाचै, ते अस ब्राह्मण गी दक्षिणा दिन्ने आं, कुकी दिन्ने आं? जद तक अस ब्राह्मण गी दक्षिणा निं देगे, उस कर्म दा फल उस ब्राह्मण कोल रौह्ना ऐ, जजमान कोल निं आना। जजमान कोल फल उसलै औना जिसलै अस ब्राह्मण गी दक्षिणा देगे। क्योंकि फल दक्षिणा दा पुत्तर ऐ, इस करियै लोक दक्षिणा दिंदे, क्योंकि दक्षिणा दे बगैरा फल जजमान कोल निं जंदा। हून ओह् तां आखा दा कि मैं दक्षिणा देनी ऐ। उन्नै आखेआ, "14 करोड़ सुन्ने दी मोहर लेई आ।" गेआ, आखन लगा, "कुत्थै जां सो 14 करोड़ लैन?" सोचा दा हा, "कुत्थूं लैं, गुरु दी दक्षिणा मकानी ऐ।" कुसै ने आखेआ, "इक्को बंदा देई सकदा ई, राजा रघु, अयोध्या दा राजा रघु। ओह्दे द्वार खु'ल्ले न, उत्थै चली जा, ओह् तेरी दक्षिणा तुगी देई सकदा, ओह् तुगी 14 करोड़ मोहर देई सकदा।" ओह् पता करदा, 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 करदा अयोध्या आई गेआ ब्राह्मण। ऋषि पुत्र आया, अग्गें राजा बीबरे च रुट्टी खा दा, ठीकरे च। रसोई दे भांडे बी इक दिन पैह्ले दान करी ओड़े दे, 1 रपेआ बी कोला नेईं, सब कुछ दान करी ओड़े दा हा ब्राह्मण। दान करने दा मजा बड़ा होंदा, सच्च आखा। जिन्ना दान देने दा आनंद औंदा ना, इन्ना लैने दा नेईं औंदा। देने कन्नै मन खुश होंदा। बस जेह्दा देने कन्नै मन खुश होवे, ओह्दे उप्पर भगवान दी किरपा होंदी। ते जेह्दा लैने कन्नै मन खुश होवे, समझ लैओ कि भगवान दी किरपा नेईं। जेह्दा दिंदे मन खुश हो, ओह्दे उप्पर भगवान दी किरपा होंदी। पर अजकल दिंदे खुशी कुसै गी नहीं होंदी, लैंदे खुशी होंदी। लैना अच्छी गल्ल नहीं, देना अच्छी गल्ल। दान देने आह्ले लोक महान न महाराज जी, उ'नें गी प्रणाम करनी चाहिदी। दानी बंदे गी प्रणाम करनी चाहिदी। साढ़े शास्त्र भी आखदे न, "जननी जनित वक्त जन किया दाता शूरवीर, नहीं तो जननी बांझ रहे काहे गवाए नीर।" आखा दा मां उ'ऐ ऐ जेह्ड़ी कुसै दाते गी जन्म दिंदी, कुसै दानी गी जन्म दिंदी। मां उ'ऐ जेह्ड़ी कुसै संत गी जन्म दिंदी ऐ, मां उ'ऐ जेह्ड़ी कुसै शूरवीर गी जन्म दिंदी ऐ। एह् त्रै मावां न। साढ़े शास्त्रें च त्रै गै मावां न। जिस मां ने कुसै दान देने आह्ले गी जन्म दित्ते दा ऐ, जिस मां ने कुसै शूरवीर गी जन्म दित्ते दा ऐ, जिस मां ने कुसै भगत संत गी जन्म दित्ते दा ऐ, इ'यै मावां न। उस्सै समें ब्राह्मण ड्योढ़ी च आई गेआ। राजा ते रानी बीबरे च रुट्टी खा दे। ब्राह्मण ने दिक्खेआ, मैं गलत जगह आई गेआ, कुसै ने मिगी गलत दस्सी ओड़ेआ। लोक आखा दे हे, "राजे रघु कोल जा, ओह् तुगी 14 करोड़ सुन्ने दी मोहर देग।" एह् बेचारा खुद ठीकरे च रुट्टी खा दा, एह् खुद टुट्टे दे भांडे च रुट्टी खा दा, इन्न केह् दक्षिणा देनी? ओह् ब्राह्मण उत्थूं बापस होई, अग्गें निं गेआ, बूहे चूं गै मुड़ियै बापस होई। जिसलै राजे गी सपाहियें सनाया, "महाराज जी, थुआड़ी ड्योढ़ी बिच्चों कोई ब्राह्मण बापस उठी।" ते दिक्खो भाई, जिनें घरें दा साधु ब्राह्मण नास होइयै जान, अपने पाप उ'नेंगी देई दिंदे ते उं'दे पुन्न सारे लेई जंदे। एह् चेता रक्खना, जिस घरा अतिथि ब्राह्मण नाराज होइयै चली जंदे, अपने सारे पाप उ'नेंगी देई जंदा ओह्, उं'दे सारे टब्बरा दे पुन्न कन्नै लेई जंदे। ते पुन्न बड़े मुश्कलें कमाए जंदे न महाराज, थोड़ी मिन्नत करियै पुन्न कमांदे न। हून तुसें कुतै तीर्थ कीते दा होग, किन्नियां धुप्पां झल्ली दियां होङन, किन्ना कराया खर्चियै गेदे होगे ओ, फिर तुसेंगी पुन्न लब्भे दा होना। ते जे ओह् पुन्न कोई ऐवें ऐवें लेई जाए ते किन्ना दुख होंदा। पुन्न नहीं देना। जिसलै ब्राह्मण नराश होइयै गेआ, राजे रघु गी पता लग्गा, राजा रघु पिच्छे दौड़ेआ, मगर दौड़ेआ, जाइयै ब्राह्मण गी फड़ी लेआ, आखन लगा, "ब्राह्मण देवता, तुस मेरे घरा खाली कैह्ली जा दे? अज्ज धोड़ी मेरे घरा कोई साधु ब्राह्मण खाली नहीं गया, अज्ज धोड़ी मेरे घरा कोई ब्राह्मण नराश होइयै नहीं गया।" महाराज जी, जिन्ना चिर राजे रघु दे शरीर विच प्राण न, इन्ना चिर कोई ब्राह्मण राजे रघु दे घरा नराज होइयै नहीं जाई सकदा। तुस दस्सो कि तुस की गे खाली, केह् कम्म ऐ? उन्नै आखेआ, "राजा, मी कुसै कोला सुनेआ हा, मी अपने गुरु गी 14 करोड़ सुन्ने दी मोहर दक्षिणा देनी ऐ, मिगी चाहिदे न इन्ने पैसे।" ते मी पुच्छेआ, "कुत्थूं लैं?" ते उन्नै आखेआ, "राजे रघु कोल जा।" ते मी तेरे कोल आया, तू अग्गें ठीकरे च रुट्टी खा दा। तू कुत्थूं देगा मिगी? मी तां वापस होई गेआ। उन्नै आखेआ, "एह् राजे रघु दी नगरी ऐ, अयोध्या नगरी ऐ। महाराज जी, इक रात दा मिगी टैम देओ, इक राती दा मिगी टैम देओ, मेरी जगशाला विच विश्राम करो, हे ब्राह्मण देवता, सवेरे मैं थुआड़ी दक्षिणा पूरी करियै देंग, जित्थूं मर्जी देंग, चाहे मैं अपना आप बेचियै देंग, चाहे मैं अपनी रानी गी बेचियै देंग, चाहे मैं अपने पुत्तरें गी बेचियै देंग, मैं थुआड़ी दक्षिणा पूरी करी।" दिक्खो, राजा रघु कैसा है महाराज। ब्राह्मण रुकी गेआ, जगशाला च ब्राह्मण विश्राम करन लगी पेआ। राजे रघु ने रथ सजाया, धनुष बाण हत्था च लेआ। शूरवीर सिद्धी राजे रघु ने कुबेर उप्पर चढ़ाई करी। धरती दे राजे ते सारे जित्ती ले। अलकापुरी कुबेर गी ललकारेआ राजे ने। कुबेर गी आखेआ, "भई जां ते मेरे घर आए दे ब्राह्मण दी दक्षिणा पूरी कर, 14 करोड़ सुन्ने दी मोहर मिगी चाहिदी ऐ, जां बरखा कर ते जां युद्ध कर मेरे कन्नै।" महाराज जी, राजे रघु दी ललकार सुनियै कुबेर डरदा मारा राती मौके गै उन्नै सुन्ने दे मोहरें दी बरखा कराना शुरू करी ओड़ी अयोध्या दे विच। अयोध्या च सुन्ने दी मोहरें दी बरखा होई। खजाने भरोई गे रातों रात। अजे सवेरे राजे ने लड़न जाना हा, इन्ने चिरै पिच्छे सपाही आई गे, "राजा वापस आई जा, कुबेर ने बरखा करी ओड़ी ऐ, खजाना पूरा भरोई गेआ जेह्ड़ा खाली होए दा हा।" राजा रघु जिसलै वापस आया ते केह् दिखदा, पूरे खजाने भरोचे दे पैसें कन्नै। राजे रघु ने उस ब्राह्मण गी आखेआ, "हे ब्राह्मण देवता, जिन्ने पैसे चाहिदे चुक्क ते लेई जा। घोड़े लद्द, सट्टां भरियै ते लेई जा।" ब्राह्मण आखा दा, "मिगी 14 करोड़ चाहिदी, मिगी 1 रपेआ बी बद्ध नहीं चाहिदा।" ते राजा आखा दा, "बरखा तेरे लेई होई ऐ, एह् सारा पैसा तूं लेई लै। एह् बरखा तेरे लेई होई ऐ, सारा पैसा तूं लेना ऐ, मी 1 रपेआ बी नहीं रक्खना।" राजा रघु आखा दा। ते ब्राह्मण आखा दा, "राजा, मी 14 करोड़ लेना, 1 रपेआ बी फालतू नहीं लैना।" क्यों? कि लालच जिसलै खोपड़ी च बड़ी जाए, एह् लालच आस्ता, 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 आस्ता इंसान गी निंगली ओड़दा ऐ। लालच कदें नहीं मना च बसन देना। एह् लोभ जिन्ना बंदे दा शत्रु ना, इन्ना कोई नहीं। अज्ज कलयुग च लोभ दी खातर दुनिया भ्रिष्ट होआ दी। हर बंदा लालच दी खातर भ्रिष्ट होई जा। लालच दी खातर दीन ईमान छोड़ा दा, लालच दी खातर इंसान रिश्तेदारियां छोड़ी ओड़ा दा, लालच दी खातर कुसा गी, हर बंदे कन्नै धोखे करा दा। क्योंकि लोभ ने निंगली ओड़े दे कलयुगी लोक। इस करियै राजा रघु आखा दा, ब्राह्मण आखा दा, "राजा, मैं 1 रपेआ बी बद्ध नहीं लेना, क्योंकि मैं अजे विद्यार्थी आं। अज्ज गै मिगी लालच होई गेआ, ते लाओ लोभ ते बंदे गी निंगली ओड़दा। मिगी 14 करोड़ चाहिदी ऐ, भी 14 करोड़ गै लेनी गुरु गी देने वास्ते। उन्नै आखेआ कि "मी 1 रपेआ बी निं रक्खना, सारी बरखा तेरे वास्तै होई दी ऐ।" महाराज, राजा बी अड़ी गेआ ते ब्राह्मण बी अड़ी गेआ। राजा बी त्यागी ते ब्राह्मण बी त्यागी। ब्राह्मण ने आखेआ कि "में लालची हैन्नी, में ते गुरु दी दक्षिणा लेई लैन आया ना। पर जे कोई साढ़े जेहा होंदा ते खरे इक बारी बी ना निं करदा।" इ'यै निक्का निक्का लालच, इ'यै निक्का निक्का लालच बंदे गी निंगली ओड़दा महाराज। बंदे ने लालच कोलू डरना चाहिदा, संतोषी होना चाहिदा। जो मिले उसी अमृत समझना। ओह् बंदा कदें जिंदगी च दुखी नहीं होंदा। जिन्ना मिले, जेह्ड़ा ओह्दे बिच संतोष करदा, उस बंदे गी कदें ओह्दी कमाई च बरकत होंदी। पक्की गल्ल। ओह् कदें तुसें रोंदा नजर नहीं औंदा। ते जेह्ड़ा बंदा अपनी मेहनत कोलू बद्ध मंगे, ओह् बंदे दी कदें पूरी बी नहीं पौंदी। एह् बी चैक कर लै, भुक्खा गै रौह्ग। अज्ज लालच दी खातर ते दुनिया दा भट्ठा बावा। लोक जिसलै कड़माई करदे, ब्याह करदे ते केह् आखदे न लोक? "ना, ना, अस दाज निं लैना, बड़ा कुछ घर।" ते मूंह खड़प्पे सप्पां आंगर अड्डे दे होंदे। उप्परा आखा दे होंदे, "इन्ने दमूहे न एह्।" पैह्ले पैह्ले आखदे इक दमूही होंदी ही, ओह्दियां दो मूंहां होंदे। आखदे लैना कक्ख निं, उप्परा लैना कक्ख निं, अंदरा मूंह अड्डे दा। ते कोई 15 तोले सुन्ना पेई जाए। अड़े, ओह् जेह्ड़ा 15 तोले सुन्ना, ओह् ते उल्टा लैने कोला बद्ध चली गेआ। बस इ'यै लालच असेंगी निंगलदा जा, इ'यै लालच साढ़ा भट्ठा बंदा जा। जे लैना कक्ख निं ते सिद्धा आखा करो कि असें इक अंगूठी बी निं लैनी। ओह् निं थ्होना, ओह् निं थ्होंदा, क्योंकि ओह् पर्दे पिच्छे होंदा ना। अजकल लोक पर्दे पिच्छे लैना चांह्दे न, सरेआम पर्दे पिच्छे लैना। जे लैना कक्ख निं ते साफ आखो, कोई कुछ बी निं ओह् लैना भाई। इक पासे आखना लैना कक्ख निं, दूए पासे अगले गी जमीन बेचने पर मजबूर करी ओड़ना, ते ओह् केह् लैना फिर उ'नें? उ'ऐ चीज साढ़े घरा बिच बेबरकती पाई दी ते अशांति। मैं सना रहा हा कि उस समें राजे रघु ने जिसलै आखेआ, "चुक्क ब्राह्मणा, सारा लेई जा," आखदा, "मिगी सारा लेना, इन्ना लेना ही जिन्ना मिगी चाहिदा।" महाराज दोए अड़ी, दिक्खो राजा रघु, ओह् मंत्रियें समझाया, "राजा, ठीक ऐ, उस ब्राह्मण दा निजम ऐ, 14 करोड़ उसी देई ओड़, बाकी गरीब, दीन, दुखी, बेसहारा लोकें गी बंडी दे।" राजे ने महाराज जी 1 रपेआ नहीं रखेआ। जेह्ड़ी कुबेर ने बरखा कीती दी ही ना, राजे रघु ने 1 रपेआ नहीं रखेआ। 14 करोड़ सुन्ने दी मोहर ब्राह्मण गी कड्ढियै देई ओड़ी ते बाकी आह्ला गरीबें गी बंडी ओड़ेआ, दुखियें गी बंडी ओड़ेआ, अपने कोल 1 रपेआ नहीं रखेआ। उन्नै आखेआ, "जिन्न अज्ज दित्ता ऐ, उन्न कल भी देग।" ठीकरे च रुट्टी खा दा हा, फिर ठीकरे उप्पर आई गेआ। इ'नें लोकें दियां कथां होंदियां, इ'नें लोकें दियां पूजां होंदियां, इ'नें लोकें दे इतिहास सनाए जंदे। राम ही भगवान राम, बाली गी मारेआ ते ओह्दे भ्राऽ गी गै राज देई ओड़ेआ। ते सुग्रीव आखन लगे, "प्रभु, इस राजपाट च किष्किंधा बिच चरण पाओ।" भगवान ने आखेआ, "नेईं, मेरे कोल टैम नहीं।" रावण गी मारेआ, राज विभीषण गी देई ओड़ेआ, ओह्दे भ्राऽ गी। अज्ज तां राम गी लोक भगवान आखा दे। राम ने की नहीं सोचेआ कि जेह्ड़ा बाली गी मारेआ ते लक्ष्मण गी देई ओड़ना, रावण गी मारेआ ते भरत गी देई ओड़ना। अजकल जेह्ड़ा लोक थोह्ड़ा जेहा सतह ते जंदा, ओह् अपना गै टब्बर पालदा रौंह्दा, दूए अ'ल्ल दिखदा गै नेईं। फिर इं'दी पूजा कौन करे? दिक्खो, राम दी पूजा की होआ दी? राम ने बाली गी मारेआ ते राज ओह्दे भ्राऽ गी दित्ता, अपने भ्राऽ गी नहीं दित्ता। रावण गी मारेआ, ते राज ओह्दे भ्राऽ गी दित्ता, अपना भ्राऽ निं बठाया। चांह्दा ते अपना भ्राऽ बठाई ओड़दा। अज्ज केह् चक्कर ऐ? अज्ज इ'यै चक्कर ऐ, जिस बंदे गी थोह्ड़ी जेहा औह्दा लब्भी जंदा, कुर्सी लब्भी जंदी, ओह् सोचदा पैह्लें अपना गै टब्बर दिक्खना, दूए ढट्ठे कोल पाओ। ते फिर इं'दी कु'न पूजा करे? इ'नेंगी कु'न मन्ने? महाराज जी, उं'दियां पूजा होंदियां, उ'नेंगी लोक मनदे, जेह्ड़े औह्दे पर जाइयै अपना आप निं दिखदे, समाज दा दिखदे। समाज उ'नेंगी जुगे जुगे ताड़ी निं भुलदा, जुगे जुगे ताड़ी लोक उं'दियां आरतियां करदे। धन्य है राम। आया राम दे अंदर कोई लालच? दिक्खो, राम दे अंदर कोई लालच आया? ते एड्डा बड्डा राज निं अपने भ्राऽ गी देई ओड़ेआ, चार भ्राऽ हन, त्रै निक्के, पर अपने भ्राऽ गी निं दित्ता। दिक्खेआ बी हैनी उत्थै। सुन्ने दी लंका हा, जिसलै रावण गी मारेआ, सुन्ने दी लंका हा। विभीषण आखन लगा, "महाराज जी, कुस ते लेई जाओ सुन्ने दी लंका, तुसें मिगी एड्डा बड्डा राज देई ओड़ेआ, कुस ते लेई जाओ, रक्खी लैओ कुस ज्हाजा पर।" भगवान राम ने उस्सा रेता दी मिट्टी लेई, समुंदर दी मिट्टी, विभीषण दे मत्थे पर तिलक कीता, उस लंका आह्ले पासै दिक्खेआ बी नेईं, समुंदर दे पुरू दा गै वापस होई। तां लोक उसी भगवान मन्ना दे। अज्ज जिस बंदे गी कुर्सी लभदी ऐ, ओह् फिर अपना गै टब्बर दिखदा, उसी दूआ कोई चेता गै नेईं। दूई बारी फिर लोक ओह्दा मूंह बी नेईं दिखदे, दूई बारी लोक ओह्दा शकल बी नेईं दिखदे। ते जे बंदा राम आह्ली नीति बनाई लै, जे औह्दा मिले, दुनिया दा भला करे, समाज दा भला करे, बड़ा कुछ होंदा। ते महाराज जी, दूई बारी दुनिया उसी बेचने दा बाहर लेई जंदी। ते लालच ने खाई ओड़ी दुनिया महाराज। एह् जेह्ड़ा लोभ रूपी राक्षस ऐ, इन्नै दुनिया निंगली ओड़ी कलयुग दी। राजे रघु ने जेह्ड़ा बाकी बचेआ, ओह् दीनें दुखियें बेसहारें गी बंडी ओड़ेआ, आपूं फिर ठीकरे च रुट्टी खा। धन्य है राजा रघु, किड्डा दानी ही महाराज। राजा रघु इ'यै लेआ राजा हा, तां अज्ज धोड़ी ओह्दा नांऽ चलदा। दशरथ नंदन राम घट्ट लोक आखदे न ते रघु नंदन राम ज्यादा आखदे न। हालांकि रघु राम दा पड़दादा, नांऽ ओह्दा चलदा जेह्ड़ा कुछ करियै। आखदे इक बारी रावण ने सारे राजे जित्ती ले। रावण ने सारे राजे जित्ती ले। आया मंदोदरी गी आखन लगा, "मंदोदरी, मी दुनिया भर दे सारे राजे जित्ती ले। सारे लोकें गी मी जित्ती लेआ।" मंदोदरी आखन लगी रावण गी, आखन लगी, "राजा, उस दिन तुगी मी मन्नग जिस दिन तू अयोध्या दे राजे रघु गी जित्ती औगा। सारे तू जित्ते, पर अजे अयोध्या दा राजा रघु नहीं जित्तेआ तू। उसी जित्ती आ, फिर तुगी मन्नग ते तू वाकया सारें जित्ती ले।" उन्नै आखेआ, "ओह् केह् गल्ल?" रावण आखदा, "ओह् केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "रघु राजे दा अज्ज बी डंका बज्जा दा संसार च, अज्ज बी कसमां लोक रघु राजे दियां दुआइयां पांदे न, तेरी दुआई कोई निं पा दा। अज्ज बी कोई दुआई पांदा ते राजे रघु दी पा दा।" रावण गी गुस्सा चढ़ी गेआ। रावण आखन लगा, "मी सारे देवतें गी जित्ती लेआ, सारें गी जित्ती लेआ, ते अयोध्या दा राजा की ऐ मेरे कोल?" मंदोदरी आखन लगी, "उसी जित्ती आ, राजा रघु गी जित्ती औगा ते फिर तुगी मन्नग।" उस्सा मौके सवेरे रावण ने रथ सजाया। 20 बाह्में च अस्त्र शस्त्र फड़े, रावण दियां 20 बाह्मां। रथ सजाया ते अयोध्या पर चढ़ाई करी। अयोध्या पर चढ़ाई करी ओड़ी। जिसलै अयोध्या आया, रावण राजे रघु कन्नै लड़ने वास्तै। एह् राम दा परदादा हा राजा रघु। राम दे पिता दशरथ, दशरथ दे पिता अज, अज दे पिता रघु, रघु दे पिता दलीप, एह् सूरजवंशी राज। इक्ष्वाकु। तो आखदे जिसले रावण आया लड़न रघु कन्नै, ते अग्गे राजा रघु सरजू दे बिच न्हा दा हा ते सूरजा गी पानी देआ दा, संध्या करा दा हा, संध्या बंदन करा दा हा। रावण कंढे खड़ोई गेआ। राजे रघु गी आखा दा, "मैं तेरे कन्नै लड़न आया भाई, युद्ध कर मेरे कन्नै, क्योंकि मैं सारी दुनिया दे राजे जित्ती ले न। मेरी घर आह्ली मंदोदरी आखा दी, उस दिन तुगी मन्नग जिस दिन तू राजा रघु जित्ती जागा। ते युद्ध कर।" राजे रघु ने आखेआ, "बहो ब्राह्मण देवता, मिगी पूजा कर लैन। इस मौके मैं पूजा करा दा, मिगी पूजा करी लैन दे, फिर तेरी मनोकामना पूरी करी।" दिक्खो कि'यै लेआ हा राजा रघु। उस्सै समें राजा रघु संध्या बंदन करा दा हा, सूरजा गी जल देआ दा हा सरजू नदी दा। इन्ने चिरा गी राजे रघु ने जल लेआ इ'यां तली पर ते उत्तर आह्ले पासै जल छंडियै मारे। इ'यां जोरियै बुक्क भरियै पानी उत्तर आह्ले पासै छंडेआ। जिसलै राजे रघु दी पूजा मुक्की ते रावण आखन लगा, "किन्ना मूर्ख बंदा ऐ। सारे लोक सूरजा गी पानी चढ़दे अ'ल्ल दिंदे, ते एह् किन्ना मूर्ख ऐ जिन्नै उत्तर आह्ले पासै पानी सुट्टी ओड़ेआ।" जेह्ड़ा मता पढ़े लिखे दा होऐ, ओह् मतियां गलतियां लोकें दियां कढदा। मता बी पढ़े लिखे दा बंदा मूर्ख बनी जंदा। इक अनपढ़ मूर्ख होंदे, इक पढ़े लिखे दे मूर्ख होंदे, ओह् खतरनाक होंदे। रावण आखन लगा, "लड़ने कोलू पैह्लें मिगी इक गल्ल दस्स कि सूरजा गी पानी लोक चढ़दे अ'ल्ल दिंदे ते तू उत्तर आह्ले पासै देआ।" ते फ्ही राजा रघु आखन लगा, "रावण, मी उत्तर आह्ले पासै सूरजा गी पानी निं दित्ता।" उन्नै आखेआ, "फिर इद्धर पानी की छंडियै मारेआ तूं?" उन्नै आखेआ, "तूं 1000 मील दूर जंगल दे बिच इक गवा गी शेरा ने घेरा मारी लेआ। शेर उस गवा गी खाने लेई आया 1000 मील दूर जंगल बिच। ते ओह् गौ जेह्ड़ी ना, दुआई पा दी ऐ मेरी। ओह् गौ माता आखा दी ऐ, जे राजा रघु इस धरती पर ऐ ते शेरा कोलू मेरी रक्षा करे। इस करियै रावण, मी जल निं दित्ता, मी शेर मारेआ ते गौ बचाई ऐ। मी शेरा कोलू गौ बचाई ऐ।" रावण दे पैरें च मिट्टी निकली गेई। रावण हैरान होई गेआ, इन्ना शूरवीर राजा कि जिन्न पानियै दियां दो बूंदां सुट्टियां ते शेर मारी ओड़ेआ। ते जे अस्त्र शस्त्र फड़ी लैग ते एह्दे कन्नै में कि'यां लड़ङ? रावण डरी गेआ। रावण कुसा कोलू बी निं डरदा, राजे रघु कोलू डरदा। रावण आखन लगा, "तू गलत आखा दा, ऐसा होई गै निं सकदा कि पानिया दे सट्टे कन्नै शेर मरी जाए।" राजे रघु ने आखेआ, "जा, पैह्लें चैक करी आ।" रावण रथ लेइयै जिसलै 1000 मील जंगल दे विच गेआ, उत्तर आह्ले पासै, अग्गें दिक्खेआ ते उत्थै इक शेर मरे दा ते गौ माता घाऽ खा दी। रावण ने उस गौ माता गी पुच्छेआ, "गौ माता, एह् शेर कु'न मारेआ?" गौ माता आखन लगी, "रावण, अयोध्या दा राजा रघु, ओह्दे सिरा पर सारी दुनिया मौजां मारा दी। जे राजा रघु निं होंदा ते अज्ज शेर बी खाई ओड़दा।" गौ माता आखन लगी, "जे राजा रघु निं होंदा ते अज्ज शेर मिगी निंगली ओड़दा हा। हजारें मीलें को दूर मैं राजे रघु गी याद कीता, राजे रघु ने पानिया दे सट्टे कन्नै शेर मारी ओड़ेआ, मेरी रक्षा करी। धन्य है राजा रघु।" ते रावण जेह्ड़ा चांह्दा हा कि मेरी जय जयकार हो, जै जैकार होआ दी राजे रघु। मूर्ख बंदा ते नेईं ना चांह्दा भई दूए दी जै जैकार होऐ। ते भई जै जैकार ओह्दी होनी जेह्दे पल्ले कुछ होग। पापी बंदे दी थोड़ी जै जैकार होंदी। रावण ने जिसलै सुनेआ, गौ माता ने गल्ल सुनी, रावण डरी। रावण वापस लड़न नहीं आया राजे रघु कन्नै। रावण डरदा मारा दुंब दबाइयै ते लंका उठी। डरदा मारा लंका उठी गेआ रावण। मंदोदरी ने आखेआ, "सना राजा, तू आखा दा सारी दुनिया दे राजे जित्ती ले, जित्ती आया अयोध्या दे राजे रघु गी। उस दिन तुगी मैं मन्नग कि तू दुनिया च सब जित्ती लिया, जिस दिन तू राजे रघु गी जितगा।" रावण गी ओह् चिंता सतान लगी कि हून केह् करां, जनानी दे सामने बेइज्जती होई, घर आह्ली दे सामने बेइज्जती थोड़े करवाना चांह्दा हा, मूर्ख दे नंबर 1। ते रावण ने सोचेआ, रावण गी मुंढा आदत है हेरा फेरियां करने दी, चलाकियां करने दी। चोर ते इक नंबर दा हा। रावण ने सोचेआ, "हून मंदोदरी गी कि'यां मूंह दस्सां?" रावण ने इक दिन केह् कीता, जिसलै राजा रघु घर नेईं हा ना, कुतै गेदा हा तीर्थें पर, ते रावण ने पिच्छे अयोध्या पर चढ़ाई करी ओड़ी। रावण गी पता हा कि अज्ज राजा नेईं, रावण ने पिच्छू अयोध्या पर चढ़ाई करी ओड़ी, सारी अयोध्या तहस नहस करी ओड़ी। जिन्ने मंत्री वजीर हे सारे मारी ओड़े, कुछ रथा पर बन्नियै रक्खी ले। हाहाकार मची गेई। राक्षस ते उग्रवादी दे नंबर 1 रावण। उग्रवादी दा कम्म होंदा तहस नहस मचाना। हाहाकार मची गेई, हाहाकार मची गेई। सारे लोक राजे रघु गी याद करन। रावण ने केह् कीता? रावण गी पता हा कि राजा रघु आई गेआ ते मुश्कल होना ऐ। उन्न मंत्री वजीर रथा कन्नै बन्नी ले ते अयोध्या कोलों दूर जंगल दे विच जाइयै ते इंतजार करन लगी पेआ राजे रघु दा। जिसलै राजा रघु घर आया, अग्गें दिक्खेआ ते अयोध्या पूरी तहस नहस होई गेई। मंदर ढाई ओड़े दे, गौशाले गी अग्ग लाई ओड़ी दी। रावण ने जो मंदरें गी अग्ग लाई ओड़ी दी, धर्मशाला, ऋषियें मुनियें दी कुल्लियां फूकी ओड़ी दियां। जिसलै राजा रघु वापस आया, उन्न रानी गी पुच्छेआ कि कु'न कीता एह्, कु'न आए दा हा? उन्न आखेआ कि कोई 10 सिरें आह्ला राक्षस आए दा हा, रावण। रावण ओह् सारा अयोध्या गी तहस नहस ओह् करी गेआ। जिसलै इन्नी गल्ल रानी ने सनाई, लोकें गी मारियै ते जेह्ड़े मेन मेन मंत्री हे ओह् बन्नियै ते लेई गे कन्नै। राजे रघु गी गुस्सा चढ़ी गेआ रावण उप्पर। उन्न आखेआ, "रावण, तेरी एह् जुर्रत कि तू अयोध्या पर हमला करी जा।" रावण डरदा अयोध्या नहीं जंदा, चोरी गया। उस्सा मौके राजे रघु ने धनुष बाण लिया, तीर चाढ़ेआ उप्पर, मंत्र पढ़ियै राजे रघु ने तीर छोड़ी ओड़ेआ। राजे रघु ने आखेआ, "भई जित्थे भी रावण होग, उसी समाप्त करियै, रावण गी मारियै ते तीर वापस मेरे कोल आई जाए।" जिसलै महाराज जी राजे रघु ने रावण गी मारने लेई तीर छोड़ेआ, उस्सा मौके तीर जा दा अग्ग बनियै रावण दे पिच्छे, अग्गे अग्गे रावण नट्ठा दा, पिच्छे पिच्छे तीर। रावण 14 लोकें च सप्पेआ, पर ओह् तीर पिच्छे गै लग्गे दा रेहा। रावण गी कोई सप्पने दी थाह्‌र नहीं लब्भे। हाहाकार मची दी। अपने पिता कोल गया, बाबे कोल गया, बथेरी जगह गया, "मेरी रक्षा करो, मेरी रक्षा करो।" पर राजे रघु दा तीर पिच्छे गया, क्योंकि उन्न संकल्प कीते दा कि मारियै आना चाहिदा वापस। जिसलै रावण ने दिक्खेआ कि हून में बचदा नहीं, हून मेरी रक्षा नहीं होंदी, उस मौके रावण रोंदा रोंदा तलाश उप्पर शिव जी दे चरणें च डिग्गेआ जाइयै, "भोले बाबा मेरी रक्षा कर, महादेव मेरी रक्षा कर।" जिसलै शिव जी दे चरणें च डिग्गेआ ते शिव जी दा भगत ते है गै हे रावण। ते जिसलै कोई चरणें च डिग्गियै रोवे ते फिर ते में ओह्दी रक्षा करने गै पौंदी। शिव जी ने आखेआ, "रावण, केह् होआ?" आखदा, "महाराज, मिगी नहीं पता कि राजा रघु इन्ना शूरवीर ऐ। इन्ना योद्धा ऐ, महाराज, में इ'यां इ'यां गलती करी ओड़ी, पर हून मेरी रक्षा करो, तीर मेरे पिच्छे आवा दा मिगी मारने वास्तै। उस्सै मौके शिव जी ने रावण गी अपने पिच्छे करी लेआ। जि'यां तीर रावण गी मारन आवा दा हा ना तुप्पन, ओह् शंकर भगवान ने अग्गें होइयै ते उस तीर गी फड़ी लेआ, रावण दी रक्षा कीती। शंकर भगवान ने ओह् तीर फड़ेआ। जे शंकर भगवान उस तीर गी नेईं फड़े ते राजा रघु खत्म, ते रावण खत्म। शंकर भगवान ने राजे रघु गी आखेआ, राजा, राजे रघु ने आखेआ, भोले बाबा जी, की रक्षा करा दे ओ तुस? एह् ते पापी बंदा, इसी मरन देओ। शंकर भगवान ने आखेआ, राजन, एह्दी मौत तेरे गै पोतरे राम दे हत्थें होनी। जे अज्ज तू मारी ओड़ेआ ते राम दा जस दुनिया पर कि'यां फैलग? इस करियै एह्दी मृत्यु गै राम दे हत्थें लिखी दी। ते राजे रघु ने आखेआ, प्रभु, फिर हून में तीर ते छोड़ी ओड़ेआ इसी मारने वास्तै। उस्सै मौके शंकर भगवान ने रावण दी रक्षा कीती। राजे रघु ने एह् गल्ल आखी, महाराज जी, इसी समझाई ओड़ो रावण गी कि अज्ज दे बाद जे इन्न अयोध्या आह्ले पासै दिक्खेआ बी ते एह्दी मृत्यु होई जानी। रावण हर पासै जंदा हा, लेकिन अयोध्या डरदा नहीं हा। हर पासै रावण तहस नहस मचांदा हा, अयोध्या डरदा नहीं हा। राजे रघु कोलू डरदा, अयोध्या नहीं औंदा हा। उस्सै समें शिव जी महाराज ने जिसलै बचाया रावण गी, ते रावण चलाक बड़ा हा। शंकर भगवान ने आखेआ, रावण, अज्ज ते में तेरी रक्षा करी ओड़ी ऐ, अज्ज ते तुगी में मौत कोलू बचाई लेआ, पर अग्गूं सुनी लै, अज्ज दे बाद जिन्ना चिर एह् राजा रघु ऐ, इन्ना चिर अयोध्या आह्ले पासै दिक्खेआ होने, दूई बारी में तेरी रक्षा नहीं करनी। तो रावण ने आखेआ, प्रभु, एह् जेह्ड़ा तीर ऐ मिगी मारने लेई छोड़े दा, शिव जी ने आखेआ कि इस्सा तीरा कन्नै तेरी मौत होनी, जिल्ले बी तेरी मौत होनी ना, इस्सा तीरा कन्नै होनी। क्योंकि तीर जेह्ड़ा ऐ, राजे रघु ने मंत्र पढ़ियै छोड़े दा ऐ, तेरी मौत लेई छोड़े दा ऐ। इस तीर ने गै तुगी मारना जिल्ले मारना। ते रावण आखन लगा, महाराज, फिर एह् तीर एह् मिगी देई ओड़ो, मी मरन गै नेईं। जे इस्सै तीरा कन्नै मी मरना ऐ, ते मेरी मौत गै निं होग, मिगी देई ओड़ो। शिव जी महाराज ने ओह् तीर रावण गी देई ओड़े, जेह्दे कन्नै रावण दी मौत होई। रावण उस तीरा गी लेइयै लंका गेआ, ते रावण ने ओह् तीर जेह्ड़ा हा ना, अपने बैड्डा दे सरैह्ने छपाली ओड़ेआ। जित्थै रावण सौंदा हा ना, उत्थै तीर रावण ने मढ़ी ओड़ेआ, छपाली ओड़ेआ, शीशे च मढ़ी ओड़ेआ। ते जे एह्दे कन्नै मेरी मौत होनी ऐ, ते मी तीर गी अपने कोल रक्खने, मेरी मौत गै निं होनी। आखदे जिसलै राम रावण दा युद्ध होआ दा, 20 बाह्मां बी कटोई गेइयां, 10 सिर बी कटोई गे, रावण फिर बी निं मरेआ, मरा दा गै निं। राम दुखी होई गे, "भई, एह् ते मरा दा गै निं। सारे अस्त्र शस्त्र चलाई ओड़े, मरा दा गै निं। केह् कीता जाए?" उसलै फिर राम ने विभीषण गी बुलाया, रावण दे भ्राऽ विभीषण गी। विभीषण गी राम ने पुच्छेआ, "विभीषण, मेरे कोल जिन्ने अस्त्र शस्त्र हे, में सारे चलाई ओड़े न, पर एह् ते मरा दा गै निं ऐ, केह् कीता जाए?" विभीषण ने आखेआ, "प्रभु, एह्दी मौत जेह्ड़ी ना, उस तीरा कन्नै होनी ऐ, जेह्ड़ा तीर तेरे पड़दादे ने छोड़ेआ। एह्दी मौत उस्सै तीरा कन्नै होनी, जेह्ड़ा तीर तेरे पड़दादे ने छोड़े दा, रघु ने, इसी मारने लेई।" ते राम ने विभीषण गी पुच्छेआ, "ओह् तीर कुत्थै ऐ?" आखदा, "ओह् तीर इन्नै अपने पलंगा दे हेठ छपालेआ, जित्थै सौंदा ना, उस बैड्डा थल्लै छपालेआ। ओह् तीर आवे ते फिर एह्दी मौत होनी।" राम ने आखेआ, "फिर ओह् तीर कु'न लेआनग?" रावण दे सैपरेट कमरे च जाना कोई इ'यां गल्ल ऐ? उत्थै ते परिंदा पर नहीं मारी सकदा। उस्सा मौके राम ने हनुमान आह्ले पासै दिक्खेआ। हनुमान शंकर दा अवतार ही, शिव जी दा अवतार ही। राम ने हनुमान गी आखेआ, "हनुमान, जिसलै बी इस रघुवंश पर संकट आया ते तूं मदद कीती ऐ, समुंदर पार करियै सीता दा पता तूं लेआ, लंका तूं फूकी, सब कुछ तूं कीता। अज्ज बी लक्ष्मण गी बरछी लग्गी ते तूं रक्षा कीती। अज्ज बी इस समाज दे भले लेई रावण दे घर जाइयै तीर लेआ ते में इसी मारां।" उस्सा मौके हनुमान पंडित बनी गे, ब्राह्मण, जोशती बनी गे, जोशती बनी गे ते लंका दे विच चली गे हनुमान। ओह् तीर लैन जोशती बनी गे ते हत्थ दिक्खन लगी पे लोकें दे। जिसलै हत्थ दिक्खन लगी पे, महाराज जी जेह्ड़ी जेह्ड़ियां गल्लां दस्सा दे, बिल्कुल सच्च दस्सा दे। उद्धरें कुतै मंदोदरी दी दासी लंघा दी, जेह्ड़ी रानी मंदोदरी ही ना, रावण दी घरै आह्ली। बड़े लोक कट्ठे होए दे हे चौक च ते अपने अपने हत्थ दस्सा दे हे, "बड़ा स्याना पंडित आए दा, बड़ा स्याना पंडित आए दा, जिन्नियां गल्लां दसदा बिल्कुल सच्च होंदियां।" कुतै मंदोदरी दी दासी लंघा दी ही, उन्नै जाइयै रानी गी सनाया, मंदोदरी गी, "महाराज जी, कोई ब्राह्मण आए दा चौक दे विच, लोकें दे हत्थ दिक्खा दा, सारियां गल्लां सच्च दस्सा दा।" ते इ'यै लेह् तंत्र मंत्र उप्पर लोक विश्वास ज्यादा करदे, इ'यै लेह् पासै लोक मती भीड़ होई जंदी। उस्सा मौके मंदोदरी ने सोचेआ, "मेरा घरा आह्ला युद्ध करन गेदा ऐ, मेरा पति युद्ध करन गेदा ऐ, चलो में बी हत्थ दस्सी लैनी आं उस पंत गी, भला इस युद्ध च मेरे पति दी जित्त होग जां हार होग, कुतै में विधवा निं ना होई जां।" मंदोदरी ने दासी गी आखेआ, "जा उस ब्राह्मण गी घर बुलाई आन।" ते ओह् ब्राह्मण कौन हा? हनुमान। हनुमान ने पता करना हा कि ओह् तीर कुत्थै छपाले दा रावण, क्योंकि जिन्ने धोड़ी ओह् तीर नहीं मिलदा, इन्ने धोड़ी रावण दी मौत नहीं होंदी। उस्सा मौके जिसलै हनुमान मंदोदरी दे मैह्लें च गेआ, ते मंदोदरी उस कमरे च लेई गेई, सैपरेट कमरे च, जित्थै रावण दा बैड लग्गे दा। पर्दे दे विच हत्थ दस्सनी ऐ। मंदोदरी ने आखेआ, "पंडित जी, मेरा हत्थ दिक्खो हां, कुतै में विधवा निं ना होई जां, मेरा पति युद्ध करन गेदा ऐ।" हनुमान ने आखेआ, जिसलै मंदोदरी दा हत्थ दिक्खा दे हे ना, ते हनुमान आखन लगे कि इस दी मौत इन्ने धोड़ी नेईं होई सकदी जिन्ने धोड़ी ओह् जेह्ड़ा तीर ऐ राम दे हत्थ निं लग्गे। ते तू इ'यां कर रानी, ओह् तीर संभालियै रख। बिच्चा हनुमान भेत लै दा हा भई तीर पुच्छां रक्खे दा कुत्थै ऐ। आखन लगे, "अच्छा, तां पंडित जी, में तीर होर छपाली ओड़नी आं।" उन्नै आखेआ, "छपाली ओड़।" उस्सा कमरे च हे, मंदोदरी ने जिसलै बैड चुक्केआ ते हेठ ओकड़ा तीर पेदा। हनुमान ने अपना विराट रूप बनाया, मंदोदरी कोलों तीर खोता, छाल मारी, "जय श्री राम।" तीर लेइयै ते राम दे कोल आए। राम गी हनुमान ने तीर दित्ता, "प्रभु, एह् तीर ऐ थुआड़े पड़दादे दा, इस तीर कन्नै इसी मारो। रावण दी मौत गै एह्दे कन्नै होनी ऐ, क्योंकि उसलै शिव जी ने बचाया हा।" ओह् राजे रघु दा छोड़े दा तीर जिसलै राम दे हत्थ लग्गा, राम ने ओह् तीर लेआ, उस तीर कन्नै रावण दी मौत होई। इसदा मतलब ऐ, राम कोलू पैह्ले गै राजे रघु ने रावण गी मारी ओड़ेआ। ओह् ते शिव जी दी कृपा कन्नै बचे दा। ऐसा राजा रघु, शूरवीर राजा, इन्ना दानी राजा, इन्ना प्रतापी राजा, राजा रघु। आपूं ठीकरे च रुट्टी खंदा हा, लेकिन रोज हजारां मन सुन्ना ब्राह्मणें गी दान करी ओड़दा। अपने कोल थाली बी नहीं रक्खी दी, थाली बी नहीं रक्खी दी रुट्टी खाने वास्ते। ते दान किन्ना करना? राजे रघु दी बूहे बिच सवेरे लैनां लग्गी जंदियां हां बखारियें दियां। हजारें दे स्हाबा लोक रुट्टी खंदे हे राजे रघु दे घर। अन्न का दान करदा हा, स्वर्ण दान करदा हा, गवां दान करदा हा। आपूं इन्ना सादा जीवन हा, ठीकरे च रुट्टी खंदा हा। तां करियै राजे रघु दा नां चला दा, तां करियै चौपाई तुलसीदास ने लिखी ओड़ी दी ऐ, "रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन फिराई।" जेड़ा वचन करी ओड़दा हा राजा रघु, ओह् वापस नहीं होंदा। वचन कीता हा कि रावण गी मारियै आ, ते तीर इन्ने धोड़ी वापस नहीं आया जिन्ने धोड़ी जे शिव जी ओह्दी रक्षा नहीं करदे। वचन कीता ब्राह्मण गी दक्षिणा देने दा, ते कुबेर ने बरखा करी ओड़ी रातों रात। एड्डा शूरवीर राजा। एह् राम दा परदादा, उस्सा वंश विच राम आए, प्रभु श्री राम। मेरे यार हारां वाले गलियों में मेरी आ जाओ। मेरे यार मुरली वाले गलियों में मेरी आ जाओ। मेरे यार हारां वाले गलियों में मेरी आ जाओ। ओ मुखड़ा यारा दिखा जाओ। मुखड़ा यारा दिखा जाओ। ओ गलियों में मेरी आ जाओ। गलियों में मेरी आ जाओ। ओ मुखड़ा यारा दिखा जाओ। मुखड़ा यारा दिखा जाओ। जय हो। मैं सना दा हा। अज्ज मैं थुआढ़े कोल वोट पवाने। अज्जकल वोट बैंक ऐ, जेह्दे वोट ज्यादा होन, ओह्दा राज। वोट एह् पवाने न कि कल सतवाह इक जगह होर रेही जाना मेरा। हून तुसें मिगी वोट देना जां देवी गी वोट देना? जे मेरे वोट ज्यादा होए ते तां में इत्थै रौह्ङ, ते जे देवी दे ते एह्दे वोट ज्यादा होए ते एह् दोए रौह्ङन इत्थै। पोआई लैचे वोट? बोलो। जे ते देवी गी वोट मते न, ते फिर देवी ते साथी होर इत्थै रौह्ङन, ते जे मेरे वोट ज्यादा होए ते में रौह्ङ। बोलो, कु'न रौह्ना चाहिदा? हत्थ खड़े कराइयै वोट पाई लैंदे। केह्ड़ा बंदा रक्खना तुसें भाई? पैह्ले देवी दे वोट करो, देवी दे। हत्थ खड़े करो हून, देवी रौह्नी चाहिदी इत्थै? करो हत्थ खड़े। इसदा मतलब मेरी हार ऐ। हून मेरे आह्ले हत्थ खड़े करो, जेह्ड़े मिगी रक्खना चांह्दे। लै। में बराबर बी होए। फिर शास्त्री होरें गी भेजी ओड़ने आं फिर, ठीक ऐ? केह् होना चाहिदा बोलो? भाई दिक्खो जाने दे पौना। सारे हत्थ खड़ा करा दे ते शास्त्री होरें भेजी ओड़ो। ते दोए भेजी ओड़ो, इद्धर दोए पार्टी भेजी ओड़ो। मैं तुसेंगी सना दा हा, पिछली बारी इक जगह सत्संग है ते देवी गी भेजी ओड़ेआ। महाराज जी, जनानियां मिगी मारन पेई। तुस कौन ओ एह्दे च इन्ने? में तां ते डरदा रोड़ पवा दा, ते मी चढ़ी जन्ना भाई। पर नेईं, पिच्छे बंदे दे वोट मेरे आह्ला ऐ। क्योंकि कल इक जगह होर सद्भाव होई जाना, ओह् बी जट्टें दा गै दिन। जट्टें लेई बी गर्मियां रक्खी दी। बाकी लोकें लेई ठंडे ठंडे सद्भाव होंदे। ते जट्ट जि'यां जि'यां गर्मी भखदी, इ'यां इ'यां जट्ट मस्तदे। ओह् बी पिंड पूरा जट्टें दा। में आखेआ, "यार, गर्मियें गी केह् करना तुसें सद्भाव कराइयै?" आखन लगे, "मां, जिन्ना गर्मियें गी मजा आंदा, इन्ना मजा कोई निं।" तो आओ, इक भजन शास्त्री हुंदे कोल सुनने आं, क्योंकि इ'नें अज्ज चली जाना ऐ सद्भाव दे विच। इं'दे कोल सुनने आं। श्री राधे हरि ओम। श्री राधे हरि ओम, नारायण हरि ओम। बोलिए श्री सद्गुरुदेव भगवान की जय। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे। आओ, सारे ने मेरा साथ देना, अपने अपने स्थान उप्पर सारे खड़े होइयै हाजरी लान। जे श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। श्यामा तूं है वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। श्यामा तूं है वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जट्टी आं पंजाब दी, तेरी करतूतां जानदी। जट्टी आं पंजाब दी, तेरी करतूतां जानदी। जट्टी आं पंजाब दी, तेरी गल्लां जानदी। जट्टी आं पंजाब दी, मैं तेरी गल्लां जानदी। जे श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। श्यामा तूं है वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। श्री राधे, हरि बोल। जय हो, हरि बोल। श्री राधे, जय हो। जट्टां दी परीत श्यामा हुंदी बड़ी मिट्ठी ऐ। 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 तन्ने ने टोआ के रोटी आपूं पिच्छे खांदी ऐ। तन्ने ने टोआ के रोटी पिच्छों आपे खांदी ऐ। तन्ने ने टोआ के रोटी पिच्छों आपे खांदी ऐ। तन्ने टोआ के रोटी पिच्छों आपे खांदी ऐ। तेरे घर मक्खन चुरा के दिखा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। तेरे घर मक्खन चुरा। श्री राधे। जे श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। श्री राधे, हरि बोल। श्री राधे। जय हो। श्री राधे, जय हो। जट्टां दी परीत शामा हुंदी बड़ी डाढी ऐ। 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 तन्ने दा तू साग ढोडा रोटी आपे खादी ऐ। तन्ने दा तू साग ढोडा रोटी आपे खादी ऐ। तन्ने दा तू साग ढोडा रोटी आपे खादी ऐ। तन्ने दा तू साग ढोडा रोटी आपे खादी ऐ। लग जाऊ पता तैनू साडे प्यार दा, मैं ते जट्टी आं पंजाब दी। तैनू साडे प्यार दा, मैं ते जट्टी आं पंजाब दी। जे शामा तू वृंदावन दा, मैं ते जट्टी आं पंजाब दी। शामा तू है हरि बोल श्री राधे। पंजाब दी। श्री राधे। इधर आह्ली माता शायद रुस्सी दियां, एह् भगवान दे नाम च नृत्य नहीं करा दियां। मातो, जां ते तैनू शर्म आवा दी ऐ ते जां फिर गोडे जवाब देई गेदे न। भगवान दे नाम च हाजरी लाने कन्नै भगवान प्रसन्न होंदे। क्यों ना 5 मिनट वास्ते हाजरी लाई जाए? 5 मिनट वास्ते भगवान दे नाम दी हाजरी लाई जाए। उठो हां अपने अपने स्थान उप्पर जरा, क्योंकि ये कथा लाइव चला दी है। इसी 6500 लोकां ने इस वीडियो गी दिक्खना है, 7000 लोकां ने। ते वीडियो च थुआढ़ा फिर मूंह आना सारें दा। बड़े आराम नाल मेरे नाल गाना। साडे कोलों चोरी चोरी यमुना ते जांदे ओ। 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 यमुना ते जांदे ओ, तेरा सार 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 जांदे ओ। पर मेरे नाल भंगड़ा पा के दिखा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे शामा तू वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। श्री राधे, हरि बोल। साडे कोलों चोरी चोरी पुंछ गली जांदे ओ। कोलों चोरी चोरी पुंछ गली जांदे ओ। साडे कोलों चोरी चोरी पुंछ गली जांदे ओ। कोलों चोरी चोरी पुंछ गली जांदे ओ। पुंछ गली जांदे ओ ते मक्खन चुरांदे ओ। पुंछ गली जांदे ओ जी, मक्खन चुरांदे ओ। पुंछ गली जांदे ओ ते मक्खन चुरांदे ओ। गली जांदे ओ जी, मक्खन चुरांदे ओ। पर मेरे घर मक्खन चुरा के दिखा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। घर मक्खन चुरा के दिखा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे शामा तू वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। शामा तू वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। हरि बोल श्री राधे। हरि बोल, जय हो। तेरे बाझों शामा साडा लगदा ना जी वे। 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 जित्थे जाके बह गया ऐ, उत्थे तेरा की वे। जित्थे जाके बह गया ऐ, उत्थे तेरा की वे। जित्थे जाके बह गया ऐ, उत्थे तेरा की वे। जित्थे जाके बह गया ऐ, उत्थे तेरा की वे। मैं हां दीवानी तेरे नाम दी, मैं भी जट्टी आं पंजाब दी। मैं हां दीवानी तेरे नाम दी, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे शामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे शामा तूं वृंदावन दा, मैं भी हरि बोल प्यारे, जय हो। हरि बोल, जय हो। गुस्सा ना करीं वे शामा मेरी किसी गल्ल दा। गुस्सा ना करीं वे शामा मेरी किसी गल्ल दा। गुस्सा ना करीं वे शामा मेरी किसी गल्ल दा। गुस्सा ना करीं वे शामा मेरी किसी गल्ल दा। तेरियां अदावां दा ते पता भी नहीं चलदा। तेरियां अदावां दा ते पता भी नहीं चलदा। तेरियां अदावां दा ते पता भी नहीं चलदा। करां मैं मजाकां किन्ना तेरे नाल, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जट्टी आं पंजाब दी, दासी आं जनाब दी। जट्टी आं पंजाब दी, पर दासी आं जनाब दी। जे शामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे शामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे शामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। शामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। श्री राधे, हरि बोल। हरि ओम नारायण। तो स्हेई, मेरा बी मन करा दा इस ठंडी छामां गी छोड़ियै, क्योंकि इन्नी गर्मी ऐ ना इत्थै, उ'आं गर्मी स्हेई निं होंदी ऐ। घरें गर्मी बद्ध लगदी ऐ, पर इत्थै कोई ऐसी कुल देवता दी कृपा ऐ, थुआढ़ा जेह्ड़ा देवता इत्थै, जां इ'नें वृक्षें दा आशीर्वाद ऐ कि जेह्ड़ा ठंडी छां, घरा कोला बंदा इत्थै सौखा रौंह्दा ऐ। कन्नै ते रब्ब दा नांऽ, कन्नै भगवान दी कथा, ते घर बी गर्मी कन्नै बंदा कढदा ते इत्थै बी ठीक ऐ। तो इस करियै चलो, कल साक्षी होरें गी उद्धर शिफ्ट करी ओड़ने आं। ते आओ, हून इक देवी दा बी भजन सुनने आं, इक देवी दा भजन सुनने आं, फिर आरती करने आं। चलो, इद्धर, इद्धर। श्री सतगुरुदेव भगवान की जय। भाई, एक भगवान का घर है, एक सत्संग है, जहाँ हम खुश रह सकते हैं। ठीक है, अभी तक आपने महाराज जी से कितनी सुंदर सुंदर कथाएं सुनी, जिससे कि खुद ही आंसू आ रहे थे और मन भी रो रहा था, आत्मा भी रो रही थी। और मैं ये सोच रही थी, शुक्र है परमात्मा तेरा। मैं खुद कह रही हूँ अपना अनुभव, मैं जब महाराज कथा कर रहे थे, मैं खुद भगवान का शुक्र गुजार रही थी कि हे गोविंद, हे भगवान शंकर, लख लख शुक्र तेरा कि मुझे एक तो मनुष्य जन्म दिया और सबसे बड़ी बात है ऐसे महापुरुषों का संग दिया। सज्जनों, कहते हैं, मनुष्य जन्म दुर्लभ नहीं, दुर्लभ मानुष देहा, देहि क्षण भंगुरा। तत्रापि दुर्लभं मन्ये वैकुण्ठप्रिय दर्शनम्। बड़ा सुंदर भगवान कहते हैं कि मनुष्य जन्म दुर्लभ है, सचमुच दुर्लभ है। महाराज जी ने शुरू ही में सुनाया कि पता नहीं कि चींटी से लेकर के हाथी तक किस किस योनि से हम आए हैं, लेकिन भगवान की कृपा है, आज मनुष्य जन्म लिया। मनुष्य जन्म सचमुच दुर्लभ है। 84 लाख योनियों के बाद मिला हमको ये। और फिर भगवान कहते हैं कि तत्रापि दुर्लभम मन्ये वैकुंठ प्रिय दर्शनम। हे प्रिय, मनुष्य जन्म दुर्लभ तो है ही है, लेकिन इससे दुर्लभ क्या है? ऐसे महापुरुषों का संग। सज्जनों, बड़े भाग्यशाली होते हैं वो लोग जिनको ऐसे महापुरुषों का संग मिला है। तो मैं अपने लिए कह रही हूँ, शुक्र है परमात्मा तेरा कि तूने मुझे ऐसे महापुरुष गुरु रूप में मेरे सामने, जिनके चरणों में मैं दिन रात, हे भगवान शंकर, बस एक बात का डर लगता हर बार है कि गुरु का कभी बिछोड़ा ना हो किसी भी जन्म। तो हम बड़े भाग्यशाली हैं, हम सबको गुरु का सानिध्य मिला। हर साल की तरह आप कथा सुनते हैं, इतनी सुंदर सुंदर कथा महाराज जी के मुखारविंद से। सज्जनों, इनका जीवन है, अभी भी तपस्या कर रहे हैं, यज्ञ करते, हवन करते, बड़े बड़े यज्ञ करते हैं। अभी महाराज जी का दूसरा तीसरा आश्रम है अखनूर में, अक्टूबर में महाराज ने वहां यज्ञ करना है। जैसा हमारा अरणी आश्रम में यज्ञ होता है हर साल 25 दिसंबर से 3 जनवरी तक, तो दूसरा आश्रम महाराज जी का सतवाली आश्रम जहाज ग्राउंड वहां पे होता, 18 मार्च से 26 मार्च नौ चंडी यज्ञ, बड़े पंचकुंडी हवन होता है। तो संत महापुरुष बाहर से अयोध्या तक, वृंदावन, हरिद्वार, काशी, सब जगह से संतों को महाराज, बड़े बड़े संतों से महाराज जी का, ऐसा नहीं कि इधर ही है, बड़े बड़े काशी के शंकराचार्य महाराज जी आते हैं, कहते हैं कि महाराज आपके अंदर पता नहीं क्या चीज है। जो भी संत आते हैं, कह के जाते हैं कि आपके अंदर पता नहीं क्या चीज है, जो आपकी वाणी में इतना प्रभाव है और आपके स्वभाव में इतना, इतने सरल संत है। तो मैं ज्यादा नहीं कहूंगी, शायद टाइम हो गया है, छोटा सा भजन गाऊंगी। गुरु महाराज जी की आज्ञा है, तो सारे मेरा साथ देंगे। जिन जिनको गुरु महाराज से प्रेम है और भगवान से प्रेम है, ये सत्संग में एक ऐसा स्थान जहाँ हम खुश रह सकते, नाच भी सकते। यहाँ नाचेंगे तो कोई नहीं रोकेगा। आप घर में नाचें तो आपको सब लोग कहेंगे पागल है। सत्संग में जो नाचते हैं, भगवान खुश होते हैं। आओ, मेरा साथ सब देंगे। सामनै होए शाम तो नच्चना पैंदा ए। ऐसा नहीं कि बहनें नाचे, भाई लोग भी नाच सकते, क्योंकि भगवान सबके, गुरु भी सबके। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ए। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ए। सामनै होए शाम ते नच्चना पैंदा ए। सामनै होए शाम ते नच्चना पैंदा ए। और इस मुरली चक्के, इस मुरली चक्के, ये छोटे छोटे बच्चे अब बड़े हो गए। जब से महाराज जी कथा करते थे, छोटे छोटे होते थे, आज सब बड़े बड़े हो गए। मैं इनको भी कहूंगी, आप भी नाचो। जय हो। सब लोग भगवान को नाचने लगे। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा। शाम दी खातिर नच्चना पैंदा। शाम की खातिर, भगवान की खातिर। मेरे लिए नहीं है, भगवान की खातिर नाचो। शाम दी खातिर नच्चना पैंदा। गुरां दे सामनै नच्चना पैंदा। गुरां दे दुआरे नच्चना पैंदा। सामनै होए शाम नच्चना पैंदा ए। सामनै होए शाम नच्चना पैंदा ए। कमली कमली आखन लग जांदे। लोकी कमली कमली आखन लग जांदे। ते नच्चना पैंदा ए। जब हो जाइए बदनाम ते नच्चना पैंदा ए। सामनै होए शाम ते नच्चना पैंदा ए। सामनै होए शाम ते नच्चना पैंदा ए। श्री राधे बोल। शाम नच्चना पैंदा ऐ, सांवले ते शाम नच्चना पैंदा ऐ। हरि बोल प्यारे। नच्चना पैरां विच घुंघरू पा के। दुआरे दुआरे नच्चना पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना पैरां विच घुंघरू पा के। अपने गुरां नूं हार बनानियां, अपने गुरां लई हार बनानियां। हार पवा के अज नच्चना पैरां विच घुंघरू पा के। हार पवा के अज नच्चना पैरां विच घुंघरू पा के। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा, शाम दी खातिर नच्चना पैंदा। गुरां दे सामने नच्चना पैंदा। गुरां दे दुआरे नच्चना पैंदा। जब गुरु जाइए बुलावे ते नच्चना पैंदा ए। जब गुरु जाइए बुलावे ते नच्चना पैंदा ए। सामने दे शाम ते नच्चना पैंदा ए। सामने दे शाम ते नच्चना पैंदा ए। श्री सतगुरुदेव भगवान की जय। जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट हरने, जनों के अवगुण हँसने। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। प्यारे पल पावे। मन का स्वामी दुख विनसे मन का, सुख संपत्ति घर आवे, श्याम सुंदर घर आवे, कष्ट मिटे तन का। बोल जय राधा कृष्ण हरे। शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण पड़ूं मैं किसकी, तू पद न और न दूजा, पद न और न दूजा, आस करूं मैं जिसको, जय राधा कृष्ण हरे। अंतर्यामी स्वामी तुम अंतर्यामी, पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख कलकामी, मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो करता। जय राधा कृष्ण हरे। तुम हो सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलो दयामय, मिलो बंसल वाले, तुमको मैं हरि ओम जय राधा कृष्ण हरे। दीनबंधु दुख हरता, ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ, पार पड़ा मैं तेरे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, तेरा तेरे आगे क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम शंकर की आरती जो कोई गावे, स्वामी जो कोई गावे। कह शिवानंद स्वामी, कहत हरिहर स्वामी, मनवांछित फल पावे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण।